सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। उमापति महादेव के जय, पवन सुत हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय। लाल देह लाली लसै, अरु धरे लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसूर। राग रागिनी सुर के देवैया, हे शारदे महामाई, हे शारदे महामाई। माथ नवा के पैया परत हौं, रहिबे मोर सहाई, रहिबे मोरे सहाई। मैं बैसुरहा गीत न जानौं, नइ जानौं सुर संगम ला। सुर के देवैया हे शारद माँ, मोला बता दे सरगम ला। अक्षर ज्ञान तोर ले पायों माँ, तोर ले सीखेंव जुबानी ला। अक्षर ज्ञान तोर ले पायों माँ, तोर ले सीखेंव जुबानी ला। राग दे दे हे रागनी, गाहूँ राम कहानी ला। राग दे दे हे रागनी, गाहूँ राम कहानी ला। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्व कार्येषु सर्वदा। आवव, संगम मानस परिवार, बलदेवपुर खैरागढ़ के छोटे छोटे लइका मन के पहली प्रस्तुति लंबोदर महाराज के चरण म आप सबके जोरदार ताली के गड़गड़ाहट के संग समर्पित। बोल लंबोदर महाराज की जय। श्री गणेश देवा, श्री गणेश देवा, श्री गणेश देवा। गणराजा अब तो आजा, गणराजा अब तो आजा, गौरी के लाला जी। मैं ह गावत हँव राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं ह गावत हँव राम कहानी, तैं सभा में आजा जी। गणराजा अब तो आजा, गणराजा अब तो आजा, गौरी के लाला जी। मैं ह गावत हँव राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं ह गावत हँव राम कहानी, तैं सभा में आजा जी। श्री गणेश देवा, श्री गणेश देवा, श्री गणेश देवा। देवा के राजा तैं गणराजा, पहिली तोला मनावँव। गजानन पहिली तोला मनावँव, गजानन पहिली तोला मनावँव। पेट हे भारी मूसक सवारी, लडुअन भोग लगावँव। गजानन लडुअन भोग लगावँव, गजानन लडुअन भोग लगावँव। सबके बिगड़े काज बनाए, सबके बिगड़े काज बनाए, मोरो बना जा जी। गणपति बप्पा मोरया। मैं ह गावत हँव राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं ह गावत हँव राम कहानी, तैं सभा में आजा जी। श्री गणेश देवा, श्री गणेश देवा, श्री गणेश देवा। अंधरा ला तैं आँखी देबे, कोढ़िन ला तैं काया। कोढ़िन ला तैं काया, गजानन कोढ़िन ला तैं काया। निर्धन ला तैं माया दे दे, बड़ जबर तोर माया। बड़ जबर तोर माया, गजानन बड़ जबर तोर माया। तोर कृपा ले साज सजे हे, तोर कृपा ले साज सजे हे, बाजत हे बाजा जी। गणपति बप्पा मोरया। मैं ह गावत हँव राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं ह गावत हँव राम कहानी, तैं सभा में आजा जी। गणराजा अब तो आजा, गणराजा अब तो आजा, गौरी के लाला जी। गणपति बप्पा मोरया। मैं गावत हँव राम कहानी, तैं सभा में आ जा जी। मैं गावत हँव राम कहानी, तैं सभा में आ जा जी। मैं गावत हँव राम कहानी, तैं सभा में आ जा जी। मैं गावत हँव राम कहानी, तैं सभा में आ जा जी। बोलिए लंबोदर महाराज की जय। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। जड़ चेतन जग जीव जत सकल राम मैं जानी। बंदहु सबके पद कमल सदा जोरि जुग पानी। बार बार बर मांगहु हरषि देहु श्री रंक। पद सरोज अनुपायनी भगति सदा सतसंग। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावं। गुण गावं सिया राम के, श्री हनुमत होहु सहाय। प्रेम से बोलो श्री सीताराम भगवान की जय। प्रेम से बोलो गौरी शंकर भगवान की जय। श्री हनुमंत लाल महाराज की जय। गोस्वामी तुलसीदास की जय। प्रेम से बोलो अपने अपने गुरु माता पिता की जय। ग्राम की देवी देवताओं की जय। सत्य सनातन धर्म की जय। विश्व वंदनीय भारत माता, जेकर एकलौतिन दुलौरिन छत्तीसगढ़ महतारी, जेकर पुण्य धरा धाम म बसे ए पुण्य पवित्र धरा धाम गणेश खपरी, इहाँ के जम्मो देवी शक्ति स्वरूपा मोर माता बहन मन ला, देव समान नौजवान बुद्धिमान भाई मन ला, धीर धरइया विचार क्रांति करइया सन्मार्ग बतइया सियान ददा मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम स्वरूप मोर छोटे छोटे बहिनी भाई मन ला, अवइया जवइया गवइया बजइया सबो बर सुग्घर अकले प्रशंसा के दार भात परोसइया, सबके उत्साह वर्धन करइया नीति नियम के पालक ऋषि उद्दालक आदरणीय महोदय संचालक जी ला, बाहर ग्राम से पधारे हुए राम कथा के रसिक सज्जन वृंद माता बहन, आप सबो के पावन चरण म संगम मानस परिवार ग्राम बलदेवपुर तहसील खैरागढ़ जिला राजनांदगांव के समस्त सदस्य मन डहर ले कोटि कोटि सादर दंडवत प्रणाम हे। आप सब स्वीकार करव। आओ भैया, आज बहुत हर्ष के बात हे, खुशी के बात हे। आपके पुण्य धरा धाम में रामचरित मानस कथा रूपी मंदाकिनी गंगा प्रवाहित होय बर जात हे। एमा हमर जइसे अबोध बालक मन ला भी डुबकइया लगाए के अवसर प्रदान करेव, एकर सेती आप जम्मो संत समाज ला मैं अपन डहर ले कोटि कोटि सादर दंडवत प्रणाम निवेदित करत हंव। और आयोजन समिति डहर ले हमला राम प्रसादी स्वरूप रामचरित मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड दोहा क्रमांक 8 प्रातः स्मरणीय संध्या वंदनीय पूज्यपाद बाबा गोस्वामी जी मानस में लिखथे का, बहु छल बल सुग्रीव कर हिय हारा भय मानी। मारा बाली राम तब हृदय माझ सर तानी। ए पावन प्रसंग में चर्चा करे के आदेश प्राप्त होय हे। बहुत ही सुंदर पावन प्रसंग हे। तो आओ, ये मानस गंगा में गोता लगाए से पहिली निवेदन कर दंव, जतका झन ए जगह में बइठे हो राम कथा सुने बर, एक बार दोनों हाथ उठा करके भगवान नाम जयकारा लगाओ, फिर बहुत सुंदर कथा में आप सब ला हम यात्रा कराबो। निवेदन हे, बोलो राजा रामचंद्र की। चाय वाय पी का हो नहीं वो? का हो ना? राम नाम के जयकारा ल जोर लगहा बोलाव दाई हो। काबर ये मानस गंगा हे। अउ संत मन किहिस, जेन मनखे के मन ये मानस गंगा म नहाए बर चंगा नहीं हे, वो मनखे ल तारे बर दुनिया म कहूं गंगा नहीं हे। वो आदमी काशी जाए, मथुरा जाए, हरिद्वार कहूं जाए, मन के मैल नहीं धोवाए। तन ल धोए बर तरिया के पानी हे बहिनी हो, तो मन ल धोए बर तुलसीदास के अमर कहानी हे। ये तुलसीदास के अमर कहानी में ही हमर मन के मलिनता हे, तउन धोवाही। आप ला एक बात याद होही, एक बार जब पांचों पंडवा मन तीर्थ यात्रा करे बर गिन न, तो भगवान कन्हैया तिर गिस अउ भगवान कन्हैया ल जाके कथे, महाराज, हमन तीर्थ यात्रा करे बर जात हन जी। अरे आपो हमर संग में चल देते त बने होतिस। भगवान कन्हैया कथे, जाए बर जाए रहतेंव जी, लेकिन मोर कर बेरा नइ हे, टाइम नइ हे कथे। बल्कि देख ठन मोर कर तुमड़ी हे, तेला ले जाव, अउ जिहां जिहां जाहू, तिहां तिहां जल ल तुमड़ी में भर के मोर बर ले आनहू कथे। अब तो पंडवा मन ओ तुमड़ी ल धरिन बहिनी हो, 68 तीरथ नौरिन, अउ 68 तीरथ के थोक थोक जल ला वो तुमड़ी में भर के ले। जब तीर्थ यात्रा समाप्त होगे ना, तो भगवान कन्हैया तिर गिस, अउ भगवान कन्हैया ल जाके कथे, ये दे महाराज, आप मन मंगाए रहेव ना। भगवान कन्हैया कथे, एमा का हे? पंडवा कहे, एमा 68 तीरथ के जल हे महाराज, 68 तीरथ के। अब तो भइगे बहिनी हो, भगवान कन्हैया वो तुमड़ी ल धरिस, पटाक ले फोर दिस, नान नान टोर दिस, अउ प्रसाद सही सबो झन ला बांट दिस, ले खाव कहिके। अब तो पंडवा के मुंह की तो पंडवा मन थूके लागिन, उगले लागिन, काबर कि वो तो कड़ुहा तुम हे ना, सबके मुंह करुवा गे। पंडवा ला थूकत देखिस, उगलत देखिस, त भगवान कन्हैया कथे, ये कइसे करत हो जी? अरे भगवान के प्रसाद ला थूके नी जाए, उगले नी जाए, बल्कि भगवान के प्रसाद ला तो खाए जाथे। पंडवा कहे, ये कहाँ प्रसाद हे महाराज? ये तो कड़ुहा तुम हे, मुंह करू करू लागत हे। भगवान कन्हैया कथे, 68 तीरथ दौरे हो, अउ 68 तीरथ के जल ये तुमड़ी ल घला पियाए हो, तभो ले तुमड़ी के कड़वापन नइ गे हे ना कथे। धर्मराज युधिष्ठिर भगवान कन्हैया के बात समझ गे, कहे, क्षमा करो महाराज, माफी दो, हम का जानन आपके मर्म भरे बात ला, रहस्य भरे बात ला। तो सज्जनों, माताओं, तीरथ दौड़े ले तन भले धोवा जही, लेकिन मन के मलिनता ए सत्संग में जाथे। याद रखो, दोनों गंगा वहीं से निकले हैं। कहाँ से? भगवान शिव जी के ही जटा से। एक गंगा ला हम पानी रूपी गंगा कथन, जेन ला भगीरथ उतारिस, जेकर से सगर के 60,000 पुत्र मन के उद्धार होगे। अब ये ज्ञान भक्ति कर्म के बोहावत गंगा ला माता पार्वती उतारिस, जेकर से जगत के कल्याण होगे। मैं तो धन्य हूँ माता पार्वती ला कथों, जेन जगत के कल्याण करे खातिर बर अपन घर वाला भगवान भोलेनाथ ला राम कथा पूछिस। ये कथा ल किहिस कोन? भगवान शिव जी। अउ पूछिस कोन? माता पार्वती। वइसने गणेश खपरी वाले दीदी मन ना अपन अपन घर वाला ला राम कथा पूछे के चालू कर देते ना, त रात दिन दौड़ दौड़ के गाड़ी मोटर लगा के रात बिकाल ले हमन ला इहाँ उहाँ रामायण पढ़े नइ लागतिस। काबर सबके घर में रामायण हो जतिस ना। लेकिन एमन नइ पूछे गा, घर वाला कोनो रामायण में जाए बर या रामायण सुने बर निकलत रही ना, त इकर तेवर भीतरी कुरिया ल गरम हो जथे। हाँ, कहाँ जात हस? ये देख, गणेश खपरी में रामायण होत कथे गुड्डू के दाई, वो पांच मंडली बला हे कथे वो। कहाँ राजिम, कहाँ महासमुंद, कहाँ खैरागढ़, कहाँ वहाँ कुरुद ले बला हे। बने बने आवत कथे, मैं सुने बर जावत हों। हाँ, तू नहीं रहता, रात दिन रामायण उसरे, घर इहाँ परिया परे, चल पहिली मोर रामायण ला सुन कथे। घर में पहिली चाउर, दाल, साबुन, सोडा, नून, तेल लान, चूल्हा में जाए तोर भगवान की तन भई तब गे। बपरा दू चार पाँव घर के डेरौठी ला आगू डहर निकले रहिथे, तउनो पचघुच्चे भीतरी कोती घर में खुसर जथे। त का अइसने में हमर घर में सुख शांति आही बहिनी हो? जब तक दीदी मन भैया मन ला राम कथा नहीं पूछू, भैया मन दीदी मन ला राम कथा नहीं बताहू, तब तक सुख के आशा करना व्यर्थ हे भाई। कथे भी ना, खेत में किसान के ले तो मैं पूछथों, ये खपरी वाला दीदी मन ला, अच्छा ते ह अषाढ़ के महीना में चरिहा भर धान ला धर के जा खेत में अउ छरर छरर छीत दे, अउ इसने कुंवार कातिक के महीना में हंसिया धर के जाबे तो धान मिल जाही? छीतेच भर में हो जाही का? खेती अपन सेती, खेत में किसान के, देश में जवान के, अउ परदेश में पहिचान के होना जरूरी हे। घर में संतान के, अंगना में तुलसी पान के, दुख में मितान के होना जरूरी हे। सीख देवइया सियान के, शरीर में सदज्ञान के, अउ सुख पाए बर दान के होना जरूरी हे। वो मंदिर में भगवान के, बाभन घर वेद पुराण के, अउ जतका झन आज एकर कथा सुने बर बइठे हो ना, हम सब के घर में रामचरित मानस गान के होना जरूरी हे। आओ, रामचरित मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड। बाल कांड ला भगवान के श्री विग्रह करके देखा जाए तो चरण बताए हे, अयोध्या कांड ला कमर बताए हे, अरण्य कांड ला पेट बताए हे, किष्किंधा कांड ला छाती बताए हे, सुंदर कांड ला गला, लंका कांड ला मुंह अउ उत्तर कांड ला सिर बताए हे। तो हमला चर्चा का में करना हे? किष्किंधा कांड चतुर्थ सोपान माने वक्ष में, छाती के ऊपर। अउ कथा प्रसंग भी मोला उसने मिले हे। भगवान राम ह जब बाली ल बान मारिस ना, तब बाली कते कर ला मारिस? ना हाथ ला मारिस, ना गोड़ ला मारिस, ना पेट ला मारिस, ना मुड़ ला मारिस, कते कर ला मारिस गा? हिया हारा भय मानी, माझ सर तानी। त कते कर ला मारिस? एदे कर ला मारिस, एदे कर ला। छाती वो, अउ काबर छाती ल मारिस? छाती ल काबर मारिस? अउ कहूं कर ला नी मार देतिस वो? एकदम जोख के भगवान छाती ल मारे हे नी? काबर? ए वक्ष स्थल ला काबर मारे? एमे रहिथे हृदय। एमे का रहिथे? हृदय। अउ कते डहार रहिथे हृदय जानथो? लेफ्ट साइड में रहिथे। ए डहार, ए डहार। एकरे सेती बाबू जात मन के कुर्ता में हमेशा लेफ्ट साइड में जेब रहिथे। अपन अपन टमड़ो गा। लेफ्ट साइड हवे त नहीं हे? जानबे त, ओला बताए बर बिठू पागल। ये हृदय बहुत कोमल रहिथे दाई, हृदय बहुत कोमल रहिथे नी, ये रटाक ले टूट जाथे, मैं बता देंव। हाँ? एकर सेती एकर सुरक्षा करे बर डबल कोट लगे रहिथे थैली के रूप में, है नी? हाँ? तो ये हृदय में कौन रहना चाहिए? हृदय में रहना कौन चाहिए? भगवान रहना चाहिए। ये हृदय में कौन ला बसाना है? भगवान ला। लेकिन बाली भगवान ला हृदय में नहीं बसाइस, अभिमान ला बसा लिस। और जब तक जीवन में अभिमान रही तो भगवान आने वाला नहीं है। एकर सेती भगवान बाली के अभिमान ला समाप्त करे खातिर बर हृदय ल बान मारिस। अउ देख, कोनो भी अभिमानी व्यक्ति हो जाए, जेकर पास बल रही, धन रही, परिवार रही ना, तेन का कथे, "मोर ले रे, मोर ले बढ़ के नहीं हे रे", छाती ल ठोकथे। है नी? न छेतिया ल ठोके, कहूं कला ठोके, छाती ल ठोकही। है नी? काबर अभिमान यहाँ से उत्पन्न होथे, हृदय से। एकर सेती भगवान हे तेन बाली के अभिमान ला खतम करे खातिर बर छाती च बान मारिस। अउ किष्किंधा, अउ किष्किंधा के बहुत अकन अर्थ होथे। किस माने काय होथे? वानर, बेंदरा। तो किसने किसको अपने कंधे पर बिठाया, है नी? त कोन बइठिस अपन कंधा में? हनुमान जी भगवान राम अउ लक्ष्मण ला अपन कंधा में बिठा के ले गे हे। अउ किष्किंधा के दूसरा अर्थ अउ बताइस, किस माने वानर, अउ ये वानर, वानर कोन हे? हनुमान जी महाराज, है ना, जे नर के रूप में हे, अउ नर के रूप में नराकार भगवान जो आहे, नारायण आहे, ओकर से भेंट हो हे। अउ किष्किंधा कांड ला ना बहिनी हो, कोन से कांड कहे गे हे? किष्किंधा कांड ला विचार के कांड, है ना? लेकिन किष्किंधा कांड में खाली विचार भर होथे, काम वाम नहीं होय, है ना? अउ किष्किंधा कांड अगर जीवन में हे, खाली विचार भर करत रहिबे ना, अउ कोनो काम ला नहीं करबे, तो वो काम होय बिना सुंदर कांड तोर जीवन में हो ही नहीं सके, है ना? खाली विचार भी नहीं करना है। काबर? जब राम अउ लक्ष्मण माता जानकी ल खोजत गइस ना, जब सुग्रीव कर गिन त सुग्रीव पूछथे, "तुमन जानकी ल देखे हो का जी?" त सुग्रीव कथे, "मंत्रीन सहित इहाँ एक बारा, अउ बैठे रहत करत मैं विचारा।" कथे, "मंत्री समेत एकर बइठे रहेन, अउ हमन विचार करत रहेन गा, अउ एक झन कोन हे तेहा, एक झन माई लोगिन ला आकाश मार्ग लेगत रहिस।" त राम कथे, "एकर बइठ के खाली विचार भर करहू, ते कोनो काम ला करहू?" त आज दुनिया में ना विचार करने वाला विचारा मन के कमी नहीं है, हाँ, काम करने वाला नहीं है। अउ जब तक काम नहीं होही तब तक तोर जीवन में सुंदर कांड नहीं हो सके। किष्किंधा कांड ले उबर के तोला सुंदर कांड में जब तक नहीं जाबे, परमात्मा मिलने वाला नहीं है। अउ आज विचार करने वाला मन के कमी है का? अइसने गणेश खपरी के बात हे, नाम ला नहीं बताओं, वो समय तुमन जनम नहीं धर रहे हो। हाँ, एक झन तुंहर गांव के सरपंच नवा तरिया खनइस कथे वो, नवा तरिया खनइस नहीं, त एक झन लइका, 18 साल के लइका तरिया में नहाय ल गिस कथे, अउ नहाय ल गिस ना, त अच्छा पचरी बनाय रहय कथे, अब पानी भर रहय कथे वो, पचरी में पानी भर रहय, लइका नहाय बर कूदिस नहीं, बिछल के भीतरी कोती खुसर गे। हाँ, लइका तरिया में बूड़े ल धरिस, उबुक चुबुक होइस, उबुक चुबुक होइस, त बचाव बचाव के चिल्लाइस, बचाव बचाव के चिल्लाइस नहीं, त अउ ओकर संगवारी जवान टूरा मन पूरा तरिया पार के अगल बगल में खड़ा हो गे। वो ओला कहे, "कइसे करन जी?" ओला कहे, "कइसे करन जी? कइसे करना चाहिए जी? कइसे करना चाहिए? लइका बूड़त हे।" त दू चार झन मन का करिस जानथो, वो मोबाइल ला धर के वीडियो बनात रहय, वीडियो। त मैं कथों भइया, खाली वीडियो भर करहू, विचारे करत रहू तो विचारक प्राण ला बचाहू। त आज किष्किंधा कांड में विचार करने वाला है। अउ कथा प्रसंग है दाई हो, भगवान राम जो है बाली के हृदय में बाण ला मार दे। अउ बाली के हृदय में भगवान बाण काबर मारिस, है ना? आओ, ये प्रसंग में चर्चा करबो, ओकर पहिली एक भजन कर लेथन। बोलो राजा रामचंद्र की जय। आहिस्ता चले ए जिंदगी, कई कर्ज चुकाना बाकी है, कई फर्ज निभाना बाकी है, कई दर्द मिटाना बाकी है। रफ्तार में तेरे चलने से, रफ्तार में तेरे चलने से कई छूट गए, कई रूठ गए। रूठों को मनाना बाकी है, बिछड़ों को मिलाना बाकी है। आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चले तो कोई बंधे जंजीर। अरे तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 11 बहाना होगे कोरोना काल। एक ठन नवा झंझट दुनिया से जाए के कोरोना काल। हाँ भाई, 20 में आइस त कोविड-19 के कहिस, 21 में तहन डेल्टा आइस, 22 में ओमिक्रॉन आइस। हमर दाई आमिर खान कहत रहय। ठीक, बीमारी हे ते समझेस नहीं, हाव। हाँ, त आमिर खान रहय शाहरुख, तो समझ आना चाहिए। कुल मिला के दुनिया से सबला जाना हे। है ना, कोई कोई मन कहत हे, "तेकर ले संघरा खपाल देतिस वो, एक्के संघरा खपा, तोरे कहे ले, तो कर भगवान ले ज्यादा अक्कल होही हे नहीं।" उसने कहत रहय, "संघरा खपाल देतिस दाई, अतेक झन होगे," कथे। अरे कोरोना नहीं आ रही तभो रोज मरत हे कोनो न कोनो, हटा। त कतको चले गे रे छोटे बड़े, तोर मोर फिर का ठिकाना हे। आइए, आप सबकी मीठी मीठी तालियों के साथ भजनों में यात्रा करें। कैसे? दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। दो दिन के मेला लगे यारो, यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। कतको चले गे रे छोटे बड़े, कतको चले गे रे छोटे बड़े, तोर मोर फिर का ठिकाना हे। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। माया बजरिया म बइठे अनाड़ी, दौलत के बिस्तर बिछाए रे। दौलत के बिस्तर बिछाए, बिछाए। दौलत के बिस्तर बिछाए। कोई अमीर अउ कोई गरीब, घानी कस बइला पेराए रे। घानी कस बइला पेराए, पेराए। घानी कस बइला पेराए। ब्रह्मा ने सो लिख दिया, छठी रात को अंक, राई घटे न तिल बढ़े, रह रे जीव निशंक। जिंदगी में जेन होना हे तेन छठी के रात के लिखा गे, बाद में टेंशन लेने का न टेंशन। हाँ, बाद में भटरी मन आथे किस्मत बताए बर। भटरी तुंहरो डाहर आत होही दाई, माथा म लाल के या कान के फोंक मन में लाल के, पान खा रही लाल के। जय शंकर, जय शंकर के कहत आय रही। सदा बढ़ती करे गोंटिया, सदा भंडार भरे भगवान, तोर अंगना म जगम जय हे, वज्र विजय हे, खाबे कमाबे राज करबे के। तेंदू के लाठी परसा के पान, भटरी के बचन ला साचा जान। ओमन ला हाथ उत मत देखाय करो, रुंगत बइठ जथे। ओमन ला हाथ देखाबे त वो कहीं कहीं बता देथे बीमारी। कारी नांग फुसकारे हे दाऊ, जोड़ा नांग रहे गा तोर अंगना म गा, एक ठन ला बैरी मन मार डरे हे, कैरी म कहा। हाँ, त ओकर कर गिरहट रहे त मर गे ते जी जही। विधाता के लिखे किस्मत, भटरी मन के गिरह टोरा नी बदले। न तोर पेपर में राशिफल पढ़े से किस्मत नी बदलने वाला। मस्त तोर राशि में लिखा हे, मिथुन राशि वालों, 1.25 मीटर कपड़ा में 1.25 किलो उरिद ला बांध के शरीर में सात बार उतार, अउ गणेश खपड़ी के मेड़ो में लेके गड़िया, शाम तक के बटुआ मिली। ते बटुआ के चक्कर में दिन भर खटिया टोरत बइठ जा, जरहा बीड़ी नइ मिले ईमान से। अरे भाई, सोच के देख, राम अउ रावण के राशि एक, लेकिन कर्म अलग-अलग। कन्हैया अउ कंस के राशि एक, कर्म अलग-अलग। ओबामा अउ ओसामा बिन लादेन के राशि एक, लेकिन कर्म अलग-अलग। नरेंद्र मोदी अउ नवाज शरीफ के राशि एक, लेकिन कर्म अलग-अलग। अरे, तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते, दुनिया में इंसान कभी उदास नहीं होते। इन हाथों की लकीरों पे यकीन मत करना, तकदीर तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते। माया बजरिया मा बइठे अनाड़ी, दौलत के बिस्तर बिछाए रे। दौलत के बिस्तर बिछाए, बिछाए। दौलत के बिस्तर बिछाए। इंसान लेकिन कभी भी ना भूले, भगवान के घर भी जाना है। दू दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। बचपन बिताए खेले कूदे मा, माया के बल मा जवानी रे। माया के बल मा जवानी, जवानी। माया के बल मा जवानी। आगे बुढ़ापा मरघट बलाए, अतके जीवन के कहानी। अतके जीवन के कहानी, अतके जीवन के कहानी। बचपन मोटू पतलू छोटा भीम अउ डोरेमान देखई म पहा गे। जवानी आदमी ला भगवान के भजन कीर्तन करे के समय नइ मिलय। अब बुढ़ापा म त चाहबे भी जइसे चाही तइसे भजन नइ हो सकय। आँखी म परही जाला, नाक से बोहिथे नाला, तब भजन करबे। जब तक नाती नतनीन ला खिलाए बर नइ लेगबे, बेटा बहू खाए बर नइ दे, है ना? कल कुछ और था, आज कुछ और है, आने वाला कल कुछ और होगा। परिवर्तन संसार के नियम है। पार्ले जी बिस्कुट के छोड़, पार्ले जी बिस्कुट के झिल्ली में देखबे से नानचुन, ए दतके बर लइका के फोटो हे दसे वाले। ते पिछले 15-20 साल ले देख ले, वो लइका ओतरेच पन में कोई परिवर्तन नहीं। बुढ़ापा के उदाहरण असली मसाले सच सच। एमडीएच, लाल के टोपी, बड़े बड़े पक्का मेछा वाले बबा, ओला ओतरे दिन के देख ले, ओतरेच पन में कोई परिवर्तन नहीं है। तब विज्ञापन विज्ञापन ही है। ये हकीकत के जिंदगी में लागू नहीं होय, फेर का करबे, जमाना विज्ञापन के है। जो दिखता है वही। हाँ, आधा घंटा बाद टीवी में सीरियल लगा के बैठ जा, तब 15 मिनट सीरियल, तहन 15 मिनट विज्ञापन। मस्त ते सुर लगा के देखत हस ते, रिश्ता क्या कहलाता है, कुछ निकाला रहा, फट ले विज्ञापन आ जाथे। झम ले से बालों को काले घने रेशमी मुलायम बनाए, केश king hair oil, Chik shampoo, Lux, Sunsilk. अब होना जाना कुछ नहीं, हमर टीकाकार महाराज तो बहुत अकन चुपर के देखी, जिसन होना है, तिसन भगवान के मर्जी से होना है, है ना भाई? करिया गोरिया भी सब भगवान के गढ़े आय। हव, मैं फेयर एंड लवली के बारे में आज कुछ नहीं बोलों, मैं मूड में नहीं हूँ। हैंडसम मन के बारे में बोल देथंव, 7 दिन में चेहरा में निखार, Fair and Handsome cosmetic cream. एक ठन भैंसा म चुपर के देख ले, करिया कहूँ गोरिया होत होही। कंपनी 7 दिन किथे, मैं कथंव सात जनम चुपर ले भैंसा, कलर गोरिया हो जाय, त मैं रामायण पार्टी बंद करके मनियारी ठेला खोल लेहूँ। लेकिन नहीं होय, गम ना करना, जिंदगी में तकदीर बदलती रहती है। गम ना करना, जिंदगी में तकदीर बदलती रहती है और आईना तो वही रहता है प्यारे, तस्वीर बदलती रहती है। बचपन बिताए खेले कूदे मा, माया के बल मा जवानी रे। माया के बल मा जवानी, माया के बल मा जवानी। अब कतका दिन ले कैसे दिखना है, ये अपन हाथ में है। जैसा कर्म करोगे वैसा दिखोगे। तैं चाहत हस 60 साल, 70 साल मस्त मोर चेहरा में चमक हो, मोर मस्त गाल मन मस्त फुंडू फुंडू हो, हमर बेंजो बजैया टाइप के। वो कैमरा डाहर देख दे गा, देख दे गा, देख दे ना। ऐसे। हाँ, तो चाहे भर में कुछ नहीं होय, तैं अइसे रगड़ रगड़ के अइसे पोंगरी में भर भर के खींचबे, तो ये मन में लोट पड़ही, गड्ढा हो जाही कि। तैं चाहत हस मैं 100 साल स्वस्थ रहंव, निरोगी रहंव, लेकिन जा जाके तैं प्राण ल दे रहिबे, लाइन लगा रहिबे नीला ढक्कन वाले में। एतिक मन नीला ढक्कन वाले जाने दाई मन हो? जानहू किसे नहीं जानहू? ओकर ढकना छेदा करके चिमनी बनाथो। नहीं बिहान दिन लइका मन डबल रोटी पेप्सी ले खाथे। तेकर तो इस्तेमाल करबे, उम्मीद करबे मैं जिंदगी भर स्वस्थ रहूं। That is impossible. सीधा सीधा बात है क्या? जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी, अरे जैसी करनी, थोड़ा जोर से बोलो। तन, देखो, तन के साथ साथ मन भी होना जरूरी है, नहीं तो ना किसी पे हंसना भैया, ना किसी पे रोइए। गर्मी बढ़ गया, घर में पंखा लगा के सोइए। यहाँ बैठे हैं तो तन के साथ मन हो, और मन हे त नहीं, तेला मैं कैसे जानहूँ? जब तुमन मोर बात के जवाब दे जाहू तब। सो प्लीज रिप्लाई, जैसे करनी। हाँ। जैसे करनी वैसी भरनी, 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 जैसे करनी वैसी भरनी। बोलिए राजा रामचंद्र की। आदरणीय मानस प्रेमी सज्जनों, आओ जाने के प्रयास करन कि ऐसे बाली, ऐसे भगवान के साथ बाली के ऐसे का दुश्मनी हे, जेमे भगवान राम ला बाली ला बान मारना पड़िस, अउ बाली ला बान भी मारिस ना, त बाली के आगू में आके भगवान ह बाली ला बान नहीं मारे हे, बल्कि लुका के छिप के बाली ला भगवान हे तन बान में मारे हे। एक बार के बात हे, ए सुग्रीव अउ बाली दुनों झन मन ह भाई ए, सगे भाई ए, लेकिन बाली अउ सुग्रीव के पिताजी मन ह कोन ए दाई हो? अलग-अलग। एक झन ह काकर बेटा ए? इंद्र के बेटा ए, अउ एक झन ह सूर्य के बेटा ए। दाई एके ठन अउ ददा दू ठन, है नी? लेकिन एकर दाई घलो ददा रिहिस कथे पहिली। इकर मन के उत्पत्ति कइसे होइस? आप सब जानत हो, एक बार ब्रह्मा जी जो है ना, बहुत दिन तक सोए रिहिस कथे। अब ब्रह्मा जी बहुत दिन तक सोए रिहिस, जब जागिस ना, तब ब्रह्मा जी के आंखी में यहाँ चिपरा छवाए रिहिस कथे। बोले में थोड़ा अलकरहा लागथे, लेकिन कथा उसने। ब्रह्मा जी के आंखी में चिपरा छवाए रिहिस। ब्रह्मा जी अपन दोनों आंखी के चिपरा ल अइसे निकालिस अउ ब्रह्मा जी तेन पृथ्वी में भड़ाम ले पटक। हाँ, जब चिपरा ल पृथ्वी में पटकिस ना, तब वहां से एक महाबली, एक बानर प्रकट होइस। हाँ, महाबली, बलशाली, एकदम बल वाले बानर प्रकट होगे वो चिपरा से। अउ चिपरा से जब वो बानर प्रकट होइस ना, तेकर नाम ब्रह्मा जी काय रखिस? ऋक्षराज रखिस। अउ वो ऋक्षराज ला कथे, जा, ये दुनिया में बहुत राक्षस मन बढ़ गे हे, तैं ओकर संहार करबे, तैं ओला मारबे कथे। अब ये ऋक्षराज ह राक्षस मन ला मारे बर खोजत रहय, जावत रहय, जावत रहय ना, तो ओला एक ठन तालाब दिखिस, सरोवर। तो सरोवर में जब झांक के देखिस ना, झांक के देखिस अपन परछाई ला, तब वो सरोवर के भीतरी में राक्षस जइसे दिखिस, राक्षस जइसे दिखिस। त ये ऋक्षराज ह सोचथे, राक्षस मन ह पानी में लुका हे, डर के मारे। अइसे कहिके ये ऋक्षराज जो बानर हे ना, तेन उही पानी में जझरंग ले जाके कूद दिस। अब पानी में कूदिस अउ पानी से निकलिस ना, त एक कौतुक होगे। का कौतुक होगे? रिहिस हे बानर, लेकिन पानी ले निकलिस ना, त एकदम एक ठन सुंदरी बन के निकल गे। हाँ, एक सुंदर स्त्री बन गे। अउ सुंदर स्त्री बन के जब निकलिस ना, त एला देखथे कोन ह? इंद्र ह। इंद्र ह देखिस ना, तो एकर बाल अतिक सुंदर रहय, अतिक सुंदर रहय कि इंद्र जो है ओकर बाल ल देख के मोहित होगे, ओकर मन आकर्षित होगे, अउ इंद्र के जो तेज हे वो ये सुंदरी के बाल में जाके गिर गे, जेकर से काकर उत्पत्ति होइस? बाली के। अब इही सुंदरी ला रेंगत रहय जंगल जंगल, त कोन देख रिहिस? सूर्य भगवान देख रिहिस, सूर्य नारायण देख रिहिस। सूर्य नारायण देखिस ना, त ये सुंदरी के गला कर ला देखिस, त गला ल देखिस ना, त ओकर बहुत सुंदर रहय, त गला ल देख करके सूर्य मोहित होगे, तो सूर्य के तेज जो है ये सुंदरी के गला में गिरिस, अउ गला में गिरिस त ओकर से कोन उत्पत्ति होइस? सुग्रीव। ग्रीवा, एला ग्रीवा कथे। ग्रीवा माने गला अउ सु माने अच्छा, त सुंदर गला से पैदा होने वाला के नाम का पड़ गे? सुग्रीव। हाँ, महतारी एक ठन, पिता ह दू ठन, इंद्र अउ सूर्य। लेकिन दूनों भाई में भारी प्रेम रहय दाई, बहुते ज्यादा प्रेम रहय। एक बार एक मय नाम के मायावी दानव आइस, अउ मायावी दानव आ करके ये पंपापुर में विध्वंस मचाए लगिस। हाँ, पंपापुर में, त पंपापुर वाले मन सब भयभीत होगे, अउ भयभीत होइस ना, तब ये बाली जो है, वो मायावी दानव ला मारे खातिर बर कुदाए लगिस। अब ये मायावी दानव बार बार आकर के बाली ला ललकारे, बार बार आके बाली ला ललकारे। अउ बाली जइसे बलशाली कोनो नइ रिहिस दाई हो। बाली ला ये वरदान प्राप्त रहिस हे। का वरदान प्राप्त रहिस हे? जो कोई भी बाली के सामने में आकर के युद्ध करतिस ना, त सामने वाले के आधा बल ह काकर में आ जाए? बाली के में आ जाए। त ये मायावी दानव जो है बाली ला ललकारिस ना, त बाली जो है मायावी दानव ला कुदावत कुदावत लेगिस, कुदावत कुदावत लेगिस, त ये मायावी जो दानव है, तेन ह एक ठन गुफा में जाके खुसर गे। अब बाली आगू आगू भागत हे, त ओकर भाई सुग्रीव घलो पाछू पाछू भागिस। अब ये मायावी दानव जब गुफा में गिस ना, तब बाली घलो गुफा में खुसरत रहय। त गुफा में खुसरे से पहिली अपन छोटे भाई सुग्रीव ल चेताथे, "देख भाई, मैं ये राक्षस ल मारे बर ये गुफा में जावत हूँ, एक महीना तक मोर इंतजार करबे," किहिस, है नी? एक पखवाड़ा माने 15 दिन, एक महीना तक तैं इंतजार करबे। अगर मैं एक महीना के अंदर ये गुफा से बाहर नइ आहूं ना, त तैं समझ जाबे कि बाली ह मर गे कहिके। अब का करिस? बाली जो है भीतरी में जाके दानव संग भयंकर लड़ाई खेलिस, इतना लड़ाई खेलिस, इतना लड़ाई खेलिस कि बाली जो है ये मय नाम के मायावी दानव ला मार दिस। जब मारिस ना, तब वहां से खून निकलिस बाहर, गुफा से बाहर लहू निकलिस। त सुग्रीव सोचथे, हो सकत हे लड़त लड़त ये राक्षस जो है मोर भाई बाली ला मार डरे हे, है नी? अउ आके महू ल मार दिही। अइसे सोच करके उही कर बड़े जन पखरा रहय ना, तेला उंडावत उंडावत लेगिस सुग्रीव हा, अउ वो गुफा दुवारी में लेके गुफा ला बंद कर दिस। अब कुछ दिन बीते के बाद वहां से जब बाली निकल के देखथे ना, तो का देखथे? सुग्रीव जो है जा करके राजगद्दी में बइठ गे हे पंपापुर के। बाली देखिस ना, तो बाली देहन क्रोधित हो गे। अउ बाली ये बात ला दूसरा समझ गे। का समझिस? कथे, "भाई, मैं तोला बता के गे रहेंव कि तैं मोर अतका दिन तक इंतजार करबे, अउ तैं मोर इंतजार नइ करे, अउ मुहाटी म पखरा ल रख देस, अउ मोला मरे बर छोड़ देस। तैं मोर मरना खोजत रहे, अउ तैं राजपाट के लोभी रहे, अउ पखरा ल बंद करके आके तैं इहां के राजा बन गेस।" अब उही कर ले दूनों भाई के दुश्मनी पैदा हो गे। दुश्मनी पैदा होइस ना, त ओह सुग्रीव ह अपन बड़े भाई बाली के डर के कारण कहाँ रहय? ऋष्यमूक पर्वत में रहय, है ना? अउ ऋष्यमूक पर्वत में लुका के एकर सेती रहय कि बाली ला श्राप रहय कि बाली जो है वो ऋष्यमूक पर्वत में नहीं जा सकता। अउ जे दिन बाली ऋष्यमूक पर्वत में चल देतिस ना, तो बाली के वध हो जातिस। एकर सेती बाली जो है बाहर में खड़ा होकर के सुग्रीव ले ललकारे, तो सुग्रीव बेचारा डर के मारे लुकाए लुकाए फिरे। एक दिन भगवान राम और लक्ष्मण जो है माता जानकी ला खोजत आवत रिहिस ना, तो हनुमान जी महाराज जो है आज भगवान राम और दोनों झन सुग्रीव के मित्रता करत हे। राम और सुग्रीव के जब मित्रता होइस ना, तो भगवान राम एते सुग्रीव ला पूछथे, "भैया, ते इहाँ काबर लुकाए लुकाए फिरत हस?" तब सुग्रीव बताथे, "अइसन अइसन बात हे प्रभु, और ये बाली जो है मोर पत्नी ल घलो छीन ले हे," कथे। हाँ, मोर पत्नी ल घला छीन ले हे। अउ बाली जो है आज अपन बल के अभिमान के कारण मोला ललकारथे, अउ बाली ला ये वरदान प्राप्त है, जो कोई भी ओकर सामने में लड़े बर जाही, त ओकर आधा बल ह बाली में समा जाही। ये बात बताइस ना, तो भगवान राम जो है क्रोधित हो जाथे। काबर सुग्रीव से मित्रता बने हे, अउ किहिस, जेन मित्र के दुख में शामिल हो, वही असली मित्र है, अउ सुखे सुख में शामिल हो, तो वो मित्र नहीं हो सके। तो भगवान राम हे तेन सुग्रीव ला ढाढ़स बंधई, कथे, "मित्र, दुखी मत कर, मैं तोर सामने में प्रण करत हंव, सुनि सुग्रीव मारिहौं बालहि एकहि बान, अउ ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरही प्राण।" कथे, ये ब्रह्म के शरण में भी जाही, रुद्र के शरण में जाही, तो बाली के प्राण ला कोनो बचा नहीं सके। मैं एक ही बाण से ये तोर बड़े भाई बाली ला मार सकत हंव। आज सुग्रीव ला भगवान राम हे तेन ढांढस बंधाथे। फिर आगे का होथे, आओ भजन के बाद आगे की कथा बताबो। बोल राजा रामचंद्र की जय। दुनिया मा तोरे कोई नहीं है। पल दो पल के साथ है, चार छह दिन के चांदनी है, फिर अंधियारी रात है। रुपया पैसा बंगला गाड़ी संग म जावय नहीं, जेन राम जी के नाम अउ धर्म कर्म साथ म जाना हे, तेन ला आदमी कमावय नहीं। कड़वा सच्चाई, एक झन ददा अउ एक झन दाई चार चार झन बेटा ला पाल सकत हे, लेकिन बाद म वो चार चार झन बेटा मिलके एक झन महतारी बाप ला नहीं पाल सके। जा दाई, लाल वाले कारड बनवा ले, 35 किलो चाउर मिलही, ददा दूनों ला खा लू, मस्त आवास वाले मिल जाहू। हम दो हमारे दो, डोकरी डोकरा के मरने दो। है ना भाई? निराश्रित दिखवा बर झगरा करइया कमी नहीं दुनिया में। दाई ददा ल मिलही पेंशन, तहन बेटा बहू ल का टेंशन। पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं। औलाद 100 झन हे, लेकिन कौरव जैसे हे तो बेकार हे, अउ एक झन भी हे वो श्रवण कुमार जैसे हे तो वो औलाद सार्थक हे। तो पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं, और जिसको तुम अपना समझते हो अक्सर वही दुश्मन निकलते हैं। पूरी दुनिया चार दिन के चांदनी और बाद अंधियारी रात। कैसे? आइए पुनः जयकारा से जुड़े, प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। और चलिए उतनी ऊर्जा के साथ दोनों हाथों से बढ़िया तालियां तगड़ी बजे। कैसे? वन, टू, थ्री। दुनिया मा तो कोई नहीं है, पल दो पल के साथ है, चार छह दिन के चांदनी है। फिर बोलो, हाँ, एकदम आज फांसा लगा के मत बैठो भाई, आधे से। वो जेसीबी लगा के तिरबे त नी तिराही ते, ऐसे बैठो, ताली कैसे बजाओ, ऐसे नी बाजे, तो बढ़िया फरिहा के बैठो भाई, बहानाबाजी नहीं। ताली बने फरिहा के बजाओ, कैसे? फिर अंधियारी रात है, चार जग के चांदनी है, फिर अंधियारी रात है। चलत जांगर ददा सुहाथे, बने बने माँ दाई जी, कहाँ सुहाही भाई बहिनिया, आगे तोर लुगाई जी। आइस रे मुंहढक्की रोग, अउ बाढ़े बेटा लेगे चोर कहे गे। कतको दाई ददा के श्रवण कुमार जइसे बेटा हो, एक झन के आय ले सब बर प्रेम कम हो जाथे। धीरे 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 देखो, काकर बर बिहाव के साल होय, पूछे जरूरत नहीं। सीधा घर में जाके देख ले, नवा नवा मस्त अलमारी, दीवान, कूलर, टीवी, दई जाही माड़े, समझ ले नवा नवा बिहाव हो। जेकर 2 साल 3 साल होगे, तेकरो पूछे जरूरत नहीं है, घर में जाके देख ले। डाबर लाल तेल, जॉनसन्स बेबी, है ना, बॉडी पाउडर, मालिश तेल, गोरसी, त समझ ले 2-3 साल होगे, एक आध झन घर में नोनी बाबू आगे। अउ जेकर 10 साल 15 साल पहागे, तेकरो पूछे जरूरत नहीं। उहाँ का झंडू बाम, आयोडेक्स, विक्स, डॉक्टर आर्थो, जोड़ों का दर्द, हिमगंगे बनफूल तेल रात दिन ठठात नहीं, त समझ ले एकर 10-15 साल पहागे। तेकर नाव लेके माता पिता के प्रेम कम नहीं होना चाहिए, है ना भाई? काखर सम्मान कब तक? चलत जांगर ददा सुहाथे, बने बने माँ दाई जी, कहाँ सुहाथे भाई बहिनिया, आगे तोरी लुगाई। तोह लुगाई कब तक भाथे, हो, तोह लुगाई कब तक भाथे, अपने अपन करवात हे, चार छह दिन के चांदनी हे। फिर देख, कोनो गांव बोरिंग पाबे, कोनो गांव कुआं, एदरी ताली नइ बजे, तेकर मुड़ी में खसखस ले जुआं। फिर अंधियारे रात हे, चार छह दिन के चांदनी हे, फिर अंधियारे रात हे। वाह, वाह। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे, दुनिया देखत रह जाही, अउ जिवरा तोरे उड़ाही रे। एक महल के 10 दरवाजा, पांच ज्ञानेंद्री, पांच कर्मेंद्री। ये शरीर के एक नाम दशरथ, कोन डहर ले प्राण के चिड़िया उड़ा गे, दुनिया कोई ऑब्जर्वेशन, कोई आईसीयू नहीं जाने। दशेंद्री, 10 इंद्री, दशेंद्री, बेंद्री नहीं, दशेंद्री। एक महल के 10 दरवाजा, ये शरीर आय। अउ नान नान लइका मन एक महल के दू दरवाजा कहि देथे डायरेक्ट। मतलब बाकी के आठ ठन से कोई मतलब नहीं रहा, हमन शॉर्टकट वाले, एक महल के दू दरवाजा। चलो बजाओ बाजा। कोने शंभू कहिथे? हाँ, वो उतनी दिमाग नहीं लगाना है। तो एक महल के 10 दरवाजा, ये जमाना के प्रभाव हे। जमाना कितना तेजी से बदल गे गा। एक समय रहय, 8 साल 10 साल के लइका मन ला गायत्री मंत्र मालूम रहय। कबीर साहेब के दोहा साखी मालूम रहय। अभी ते जनरल प्रमोशन वाले मन से कतेक उम्मीद करबे, बिन परीक्षा देवाय हर साल पास हो जाही, त सीखही कते दी। अभी के जनरेशन गायत्री मंत्र अउ कबीर साहेब के दोहा साखी ल नी जाने। अभी के हर लइका एके महामंत्र जानत होही। काला बताओ? जाने मेरे जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। कैसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। ये एल गाए हों तेकर उद्देश्य बतात हों मैं अब तुमन ला। ये कतेक वायरल हो रहिस तेन ला देखे रहे हो मोबाइल में? ओला कार वार मिले रहिस इनाम में, तेन ला देखे रहे हो? हाँ, पॉइंट should be noted. मैं साबित ये करना चाहत हों my Lord, वो प्यार मोहब्बत के गाना गवइया ल 5-7 लाख के कार मिल गे इनाम में, अउ मैं 1.5 घंटा से रामायण गात हों, त मोला अभी तक के 50 रुपया चढ़ोतरी नी मिले हे। त तुमन ला कइसन असन लगथे कथों? जमाना च खराब। अभी के लइका मन फ्री फायर अउ पबजी, फ्री फायर, पबजी, कुछ नहीं। हमन नान नान रहन त मस्त, हमन समाज से जुड़ के रहन, है ना? गिल्ली डंडा, पुतरी पुतरा, बांटी भंवरा, रेस टीप, सगाना पताना, मस्त अइसे। एक झन ते मम्मी बनबे आय, मैं पापा बनहूं, अइसे कि मस्त। पीढ़ा नहीं त मुड़ेसर पाग दिन भर लइका पा रहन डेना के धरत ले। फुरफुंदी मन ला मार मार के ओकर मुड़ी ल भियां म गड़ियान तहन पइसा बनथे कि 1 रुपया नहीं बनी। ये सब पहिली के, अभी के लइका मन जाने भी नहीं। पहिली त हमन मस्त अइसे सुपा म लकड़ी टेका के चिरई पकड़ौला खेलन। सुपा म लकड़ी टेका दे, नीचे म चाउर कनक ल बगरा दे, अउ परदा के पाछू म लुका जा। दाना के लालच म चिड़िया चिव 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 करत आय, ते फट ले सुपा ल गिरा दे, चिरई पकड़ा जाय। ये धोखा म नहीं रहना। प्राण के चिड़िया फुर्र के एक बार उड़ा जाय, कतको सुपा म लकड़ी टेका ले, कतको पितर पाख में छानी म बरा सुहारी छीत के बला ले, एक बार जो दुनिया से चले जाए वो वापिस नहीं आवे। अरे जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया, और हंसाने के बाद क्यों रुलाती है ये दुनिया। क्या कसर बच जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है ये दुनिया। एक महल के 10 दरवाजा, अपने डहर ले भगाही रे, दुनिया देखत रह जाही, जीव तोरे उड़ाही रे। जियत भर ले सजल संवर ले, जियत भर ले सजल संवर ले, अतिक तोरे औकात हे, चार दिन के चांदनी। रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए। फिर अंधियारी रात हे, चार दिन के चांदनी, फिर अंधियारी रात हे। ये देखो मस्त आगू आगू में बइठे ते मन मोर भजन में ताली बजात, पाछू वाले मन मोर दूसरा गाना गाओ गा, तब बजाहू ताली। ले चल मैं दूसरा गात हूँ, बताओ। सन्ना ना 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 मोर नन्ना हो ला ला। सन्ना ना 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 मोर नन्ना हो ला ला। सिया रामा सिया रामा कहो रे ला ला। सिया रामा सिया रामा कहो रे ला ला। सिया सिया रामा रामा कहो रे ला ला। सिया सिया रामा रामा कहो रे ला ला। सन्ना ना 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 मोर नन्ना हो ला ला। सन्ना ना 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 मोर नन्ना हो ला ला। सन्ना ना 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 मोर नन्ना हो ला ला। सन्ना ना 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 मोर नन्ना हो ला ला। सन्ना ना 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 मोर नन्ना हो ला ला। बोलो गुरु तुलसीदास बाबा की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। आदरणीय मानस प्रेमी सज्जनों, आज सुग्रीव हे तेन भगवान राम से मित्रता होए के बाद भगवान राम हे तेन सुग्रीव ला ढांढस बंधाथे, मित्र, तैं मोर से मित्रता करे हस ना, मोर से संबंध जोड़े हस, त अपन आप ला भरोसा कर, मोर ऊपर भरोसा कर और अपन आप ला मोर ऊपर समर्पित कर दे। सज्जनो, संसार में सुग्रीव कोन ए? जीव ए दाई। अउ परमात्मा राम कोन ए? शिव ए। जीव जब शिव के साथ जुड़ गे ना, जीव के संबंध जब परमात्मा के साथ जुड़ गे ना, तो जीव ला निश्चिंत हो जाना चाहिए, है ना? बिल्कुल अपन आप ला समर्पित कर दे। आए हैं तेरे शरण में, निहारना होगा, हम तो पतित हैं, तुम्हें तारना होगा। पतितों की लाइन में हम किसी से कम नहीं, हमसे मुकाबला करने है किसी में दम नहीं। आए हैं तेरे शरण में, निहारना होगा, और हम तो पतित हैं, तुम्हें तारना होगा। ए भाव कोनो जीव परमात्मा बर कर दिस, तो निश्चित हे दाई हो, जीव के जीवन में परमात्मा के आगमन हो जाथे। जब जीव ला परमात्मा के ऊपर भरोसा हो जाथे ना, तो भगवान कथे, "बेटा, तैं निश्चिंत हो जा, मैं तोला धरे हों, तैं ह मोला नहीं धरे हस।" हाँ? लेकिन का करबे, जीव जो है परमात्मा के ऊपर भरोसा ही नहीं करे, है ना? अब भरोसा जेकर ऊपर करना चाहिए, तेकर ऊपर हम भरोसा नहीं करे। भरोसा काकर ऊपर करथे? भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। लेकिन हमन एकर भरोसा करथन, है नी? ये मोबाइल में का कथे, अनलिमिटेड का कथे, वो रिचार्ज करवाथे, जाना मानो के जाना था, तब कभी ले जी जाबे, है नी? अतका भरोसा है हमन ला, है नी? नहीं गा, हमला भरोसा है कहाथे। अरे भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती है और हवेली टूट जाती है, है नी? मोर नौजवान साथी मन, होश में आओ, लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं रहती। अरे अंगूठी तो हाथ में रहती है और मंगनी टूट जाती है। प्यास की तड़प उससे पूछ, किससे? उस बाल्टी से। बाल्टी तो कुएं में रहती है और रस्सी टूट जाती है। तो ये सांस के भरोसा नहीं है, तेकर हम भरोसा करत हन। बेटा के भरोसा करत हे, बहू के, दोस्त के, यार के, गोत के, गोतियार के, संगी जहुरिया, यार के, सबके भरोसा करत हे। लेकिन भरोसा परमात्मा के ऊपर करके देख, है नी? कोनो नहीं है जगत में अपना, सब मतलब के यार है। मुंह मिठवा सबो है जब तक, रस भरे कुसियार है। ये संसार वाले के ऊपर भरोसा मत कर। जेब में पैसे हैं तो लोग पूछेंगे आप कैसे हैं, और जेब में पैसा नहीं है नी, त कोई भरोसा करने वाला नहीं है। कतको तो परम मित्र रहे, हाँ? तो भगवान कथे, तैं मोर से दोस्ती करे हस, मोर से संबंध जोड़े हस ना, त निश्चिंत हो जा सुग्रीव कथे। और निश्चित है, ये कथा हम सबला, सब जीव ला संकेत करथे। संबंध बनाना है, अगर मित्रता करना है, तो काकर से मित्रता कर? परमात्मा से, भगवान से मित्रता कर। फिर देख, तोर जीवन में तोला कहीं तकलीफ होन नहीं दे। एकर सेती परमात्मा कथे, का कथे? अरे जीव, मोर से दोस्ती कर, मोर ऊपर भरोसा कर। अउ परमात्मा कथे का, हमारी दोस्ती कोई पेप्सी कोला नहीं जो दिल मांगे मोर कथे। हमारी दोस्ती कोई निरमा डिटर्जेंट पाउडर नहीं जो पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। परमात्मा सुग्रीव कथे, रे सुग्रीव, हमारी दोस्ती तो LIC है यार, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। सुग्रीव भरोसा देवइस, मोर से दोस्ती करे हस ना, निश्चिंत हो जा। हर जीव ला परमात्मा ये संकेत करना चाहत हे, अरे जीव, मोर से संबंध बना। जइसे माता सबरी बनी, जइसे केवट बनी, जइसे गिद्धराज जटायु बनी, जइसे अहिल्या माता बनी, अउ आज सुग्रीव जइसे बना हे, विभीषण जइसे परमात्मा से नाता जोड़े हे। अगर हर जीव के परमात्मा से नाता जुड़ जाए ना, तो फिर वो जीव निश्चिंत हो जाथे। लेकिन सुग्रीव कोन ए? जीव, जीव। भगवान कतको भरोसा देवाही जीव ला, लेकिन जीव के मन में शंका रहिथे, परमात्मा के प्रति भी शंका रहिथे। कोन जान, कोन जान भगवान, कोन जान भगवान, ते मोला भरोसा देवात हस, मोर ऊपर भरोसा रख, तोर भाई ल मार दूं कहत हस, लेकिन सुग्रीव कथे, मैं कइसे भरोसा करों, मैं कइसे भरोसा करों तोर ऊपर? भगवानो कथे, बड़ा अलकरहा जीव हे जी, हैं? बड़ा अलकरहा जीव हे, मोर ऊपर भरोसा रख कहत हस, कइसे भरोसा करों? त सुग्रीव काला देखात रहय, ये सात ठन ताड़ के पेड़ ला देखात रहय, ताल के पेड़ ला। अउ परमात्मा ल कथे, ये सात ठन ताल के पेड़ ला जेन मार दिही ना, तेने ह मोर भाई बाली ला मार दिही। अइसे कहिके सुग्रीव जो है भगवान राम ला ताल के वृक्ष ला देखावत हे, है ना? कहे, कहा सुग्रीव सुनहु रघुबीरा, बाली महाबल अति रणधीरा, दुदुम्भी अस्ति ताल देख राय, बिनु प्रयास रघुनाथ धाय। अउ वो ताल के वृक्ष ला भगवान राम हे जोन एक ही बाण से मार के गिरा देथे। अच्छा, ये ताड़ के पेड़ ह का हे? आप सब जानथो दाई हो, हैं? एक बार के बात हे, ये सुग्रीव जो हे ना, एक बार जंगल गिस, जंगल गिस ना, तो सुग्रीव जो हे सात ठन फल ला तोड़िस, हे ना? सात ठन फल ला तोड़ करके सुंदर पंपा सरोवर में फल ला धोइस, अउ फल ला धोए के बाद वो सुग्रीव का करिस, वो फल ला ले जा करके अइसे पार में रख दिस, अउ ओखर बाद सुग्रीव जो हे वो पंपा सरोवर में स्नान करे बर गिस, हे ना? ए फल ला ले जा करके भगवान ला भोग लगाहूं कहिके। अउ जइसे स्नान करे बर गिस तो सुग्रीव जब स्नान करके आइस तो देखथे का, एक ठन सांप हा वो सात ठन फल तोड़े रहे ना, बाली हे जी, तो वो सात ठन फल के आंवर भांवर लपटा के वो सांप अइसे बइठे रहे। बाली जो हे वो सांप ला देखिस ना, तो बाली ल क्रोध आ गे, कथे, मैं ये फल ला बढ़िया सुंदर धो धुआ के पवित्र करे रहे हूँ, मोर प्रभु ला अर्पण करहूँ कहिके, अउ तैं ये फल में पूरा जहर फैला दे, विष फैला दे। अइसे कहिके बाली जो हे क्रोधित हो गे, अउ क्रोधित हो करके कथे, अरे दुष्ट, कथे, जा, ये बाली तोला श्राप देथे, कथे, हे ना? तैं यमपुर जाना चाहत हस ना, ये मोर श्राप हे, कथे, तोर शरीर में सात ठन साल के वृक्ष उग जाय, कथे। इही फल हा सात ठन तोर शरीर में वृक्ष बन जाय, कथे। कोन ला? सांप ला श्राप दे दिस। अब ये बात कोन ला पता चलिस? तक्षक नाग ला। तक्षक नाग ला पता चलिस, कथे, अरे, तैं मोर पुत्र ला श्राप दे हस, पुत्र ला श्राप दे हस, एकर शरीर में सात ठन वृक्ष हो जाय कहिके। तब तक्षक नाग हे तेन बाली श्राप दिस। का श्राप दिस? कथे, जेन ह एक ही बाण में ए सात ताल के वृक्ष ला ढहा दिही ना, ओकरे बाण से तोर मृत्यु हो जही। अइसे ये बाली ला भी वो तक्षक के श्राप रहिस हे। तो आज भगवान राम जो हे एक बाण से वो सात ताल के वृक्ष ला गिरा देथे। देखि अमित बल बाढ़ी प्रीति, बाली बघप इन भय परहिति, बार बार नावई पद सीसा, प्रभु जान मन हरष कपीसा। तब सुग्रीव ला विश्वास हो गे। जब भगवान राम वो सात ठन ताल के वृक्ष ला गिरिस ना, तो सुग्रीव ला पक्का विश्वास हो गे। कथे, हाँ प्रभु, अब तैं मोर बड़े भाई ला मार सकत हस। जब सुग्रीव ला परमात्मा के ऊपर विश्वास होइस ना, तो सुग्रीव के जेन प्रेम रहय, जेन सुग्रीव के विश्वास रहय, वो परमात्मा के ऊपर बढ़ गे भैया। उपजा ज्ञान बचन तब बोला, नाथ कृपा मन भयउ अलोला, सुख संपत्ति परिवार बढ़ाई, सब परिहउ करिहउ सेवकाई। तब सुग्रीव के मन में परमात्मा के प्रति भक्ति जागिस, अउ भक्ति जागिस ना, तो सुग्रीव के अंदर में ज्ञान उत्पन्न होइस। ज्ञान उत्पन्न होइस तो सुग्रीव भगवान ला कथे, प्रभु, अब तो मैं चाहत हूँ कि ये पूरा पुत्र परिवार, घर बार ला त्याग देंव अउ सिर्फ तोरे सेवा करत रहंव, कथे। देखो, जीव पहिली विश्वास नइ करे। जीव के जीवन में जब विश्वास पैदा होगे ना, एकर सेती कथे ना, बिनु विश्वास भगति नहीं, तेहि बिना द्रवहु न राम, कथे। जब तक जीव विश्वास नइ करही, तब तक ओकर जीवन में भक्ति नइ आ सके। आज सुग्रीव परमात्मा के ऊपर विश्वास करिस, सुग्रीव के जीवन में भक्ति आ गे। अउ जब सुग्रीव के जीवन में भक्ति आइस ना, तो ज्ञान आ गे। जब ज्ञान आइस, तो सुग्रीव के मन में पुत्र परिवार, धन दौलत के प्रति वैराग उत्पन्न हो गे। अउ परमात्मा ला कहे लगिस का कि प्रभु, अब सब चीज छोड़ करके मैं तोरे सेवा बजाहूं। एही सब राम भगति के बाधक, कही संत सब पद अवराधक। अब ये पुत्र परिवार, धन दौलत हे, ये भगवान के भक्ति में बाधक बनने वाला ये तत्व हे, हे ना? तब भगवान कथे सुग्रीव ला, नहीं भाई सुग्रीव, तोला ये सब चीज ला त्याग करे के जरूरत नइ हे, तैं मोर ऊपर भरोसा रख। तब किस अब प्रभु कृपा करहु एहि भांति, सब तजि भजन करहु दिन राति। सुनि विराग संजुत कपि बानी, बोले बिहसि राम धनु पानी। सुग्रीव के अंदर के बैराग रूपी बात ल सुन करके भगवान राम हे तेन कथे, ते अब चिंता मत कर कहे, हे ना? अउ सुग्रीव ल भगवान राम हे तेन अपन संग में लगा लिस अउ कथे, चल एक बार तोर भाई बाली ल तैं ललकार कथे। हाँ, तोर भाई ल ललकार, मैं हंव ना जी, अइसे कथे। अब सुग्रीव ल भगवान हे तेन बल दे करके बाली ल ललकारे बर भेज दिस। अब जा करके सुग्रीव जो हे बाली ल ललकारथे, अउ जइसे ही बाली ल ललकारथे ना, तो कहे, सुनत बाली क्रोधातुर धावा, अउ गहि कर चरण नारी समझावा, अउ सुनि पति जिन हँय मिलेंव सुग्रीवा, लेतव बंधु तेज बल शिवा। जइसे ही बाली ल ललकारथे ना, तब बाली हे तेन सुग्रीव के बात ल सुन करके घुसिया जाथे, क्रोधित हो जाथे अउ गदा उठाथे अउ सुग्रीव मारिच करहूँ रे कहिके घर ले निकले ल धरथे। त जइसे घर ले निकले ल धरथे ना, त बाली के पत्नी जो है, बाली के चरण ल धर लेथे, है ना? बाली के पत्नी जो है, बाली के चरण ल धर के कथे कि हे पतिदेव, तुमन क्रोध करके जावत हो, लेकिन जानथव, तोर छोटे भाई के संग में हे तेन कोन हे? परमात्मा ओकर संग में हे, भगवान ओकर संग में हे, ईश्वर ओकर संग में हे। तैं ओकर संग लड़ाई करे बर झन जा। आज बाली के पत्नी जो है, बाली ला समझाए के प्रयास करथे। तब बाली हे तेन अपन पत्नी ल कहिथे, कह बाली सुन वीर प्रिया, समदर्शी रघुनाथ, जौ कदाचित मोहि मारिहौ, तौ पुनि होहु सनाथ। बाली जो है अपन पत्नी ले कथे, तैं वीर के पत्नी हस वो, डरपोक जइसे बात मत कर कथे। अच्छा, एक बात अउ बताओ भैया, आज बाली के पत्नी हा बाली ला समझावत हे कि झगड़ा करे बर झन जा, परमात्मा ओकर संग में मिले हुए हे, तैं ओकर से दुश्मनी मत कर। त अच्छा बताओ भैया मन बताहू, पत्नी के बात ला पति ल मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? भैया मन ला कथों जी, पत्नी के बात ला मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? हैं? मानना चाहिए? तुमन बताओ, दीदी मन ह, तुम्हर बात ला भैया मन ला मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? हैं? मानना चाहिए ना? त तुम्हर बात ला मन मानथे? नहीं माने नहीं? है नहीं? अब देखो भाई, ये मन कहात नहीं माने कहिके, तुमन कहात हम मानथो कहिके। अब काकर बात सही हे, तेला तुहिच मन फैसला करो, है ना? एमे दो प्रकार से देखो, है ना? पत्नी के बात ला जेन भी पति नहीं माने हे, है ना, तेकर प्राण से हाथ धोना पड़े हे। आज बाली ओकर पत्नी समझाइस, नहीं समझाइस, लेकिन बाली अपन पत्नी के बात ला मानिस, नहीं मानिस। रावण मंदोदरी कतका समझाइस रावण ला, लेकिन रावण अपन पत्नी के बात ला मानिस, नहीं मानिस। आखिर में का होइस? सर्वनाश। अब भैया मन ए डहन कही, वाह। अउ देखो, राजा दशरथ ह अपन पत्नी के बात ला माने त नहीं माने? त राजा दशरथ मरे जिए हे? मरे ही नहीं। बताओ भैया हो। अब दू ठन प्रश्न हे भाई, मैं नहीं जानना। हैं? जेन पत्नी के बात ला मानथे, तउनो ल प्राण देना पड़थे, अउ नहीं माने, तउनो ल प्राण से गंवाना पड़थे। लेकिन ये समय समय के बात हे दाई, है ना? पत्नी अगर पति अधर्म के रास्ता में चलत हे अउ पत्नी अगर धर्म के रास्ता पति ला देखावत हे, त ओ जगह में पति ला बिल्कुल पत्नी के बात मानना चाहिए, है ना? अउ जहां अधर्म हे, है ना, अउ धर्म के रास्ता में चलाए के लिए पत्नी अगर कहत हे, तो भी जगह में पति ला पत्नी के बात मानना चाहिए। याद रखना, ये मानस हमला शिक्षा देथे। लेकिन वो बात अलग हे कि राजा दशरथ अपन पत्नी के बात मानिस तो राजा दशरथ ला बेटा के विरह में, बेटा के वियोग में प्राण गंवाना पड़िस। लेकिन ओकर पीछे राजा दशरथ ला श्राप दिस ना, अंधी अंधा माता पिता के राजा दशरथ ला श्राप रहिस हे। हाँ, कैकेयी के बात ला भी नहीं मानतिस ना, तो राजा दशरथ ला अपन बेटा के वियोग में प्राण ला त्यागना पड़तिस। तो कुल मिला करके श्राप कभी वरदान हो जाथे अउ वरदान कभी अभिशाप भी हो सकथे। तो आओ, आज बाली के पत्नी जो है, तारा जो है, बाली ला समझाए के प्रयास करथे, लेकिन बाली जो है, उल्टा तारा ला कथे, तैं डरपोकनी हस कथे। हाँ, तैं कथस भगवान ओकर संग में हे, कोई बात नहीं, don't worry कथे। अगर भगवान मोला मार भी दिही ना, त मैं सनाथ हो जाहूं कथे। अभी तक अनाथ रहे हों कथे। अब ये दुनिया में सनाथ होना कोन नहीं चाहे भैया, है ना? शिव के साथ जुड़ जाना जीव कोन नहीं चाहे। तो आओ आगे कथा भजन के बाद चर्चा करन। बोल दे राजा रामचंद्र की जय। जब तक सांसें चलेगी, तुमको ही चाहूंगा यार, मर भी गया फिर भी तुझे करूंगा मैं प्यार। इन सांसों की चिलमन में बसते हो मेरे मन में, तुम हो दिल में, धड़कन में। देखो मीराबाई, ध्यान से सुनो, मैं प्रश्न पूछा हूं बीच में और जवाब आना चाहिए। मीराबाई जब 5 साल के रहिस ना, तो अपन माँ के साथ एक ठो शादी में जाथे अउ आए के बाद माँ ला पूछथे, "मोर शादी काकर साथ होही माँ?" माँ कथे, "भाई कैसे बताओं बेटी, तोर उमर अभी 5 साल के गोई, काकर सन तोर जोग जोड़ी लिखाय तेला अभी कैसे बताओं?" लेकिन बाल स्वभाव के कारण जिद कर बैठिस मीराबाई, "बता न माँ, मोर होने वाला पति कोन होही, मोर होने वाला दूल्हा कोन होही?" अउ लइका जिद ले थक हार के अइसने कन्हैया के मूर्ति ल देखा के दिस, "ले बेटी, एदे मुरली वाले कृष्ण कन्हैया तोर दूल्हा आय।" हकीकत मान गे मीराबाई, वही कन्हैया के सूरत, वही कन्हैया के मूरत मीरा के अंतस म बइठ गे। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है, तेरा साथ है ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। जब जब भी तुझे पुकारूं मैं, तस्वीर को तेरी निहारूं मैं। किसका? मेरा श्याम आ जाता मेरे सामने, मेरा श्याम आ जाता मेरे सामने। बचपन से मीराबाई कन्हैया के प्रेम करिस, कन्हैया के पूजा करिस। अब बताओ, का भविष्य में मीरा के शादी कन्हैया के साथ होइस? जी नहीं। राणा परिवार में ब्याह के चले गे मीराबाई। कोन परिवार में? यार, मन तो अभी ले नहीं पता थे, बाद में पूछहूं कहे रहेंव। राणा परिवार में भजन में आथे भाई, राणा ने विष दिया जहर, क्यों? ससुराल में ऐसी क्या घटना घट गई जो मीराबाई को जहर देने की स्थिति आ गई? कारण कुछ नहीं, यही था, तन तो बिछड़ गए लेकिन मन से कभी मीराबाई कन्हैया से जुदा नहीं हो पाई। और यही दुख के कारण हे। मीराबाई आंखी से आंसू बोहात कन्हैया के सुरता म बिलाप करत हे। का? काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, चलिए, ये कृष्ण भजन पुनः आप सबकी कंजूसी भरी तालियों के साथ। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। वो मेरा कृष्ण दीवाने, वो मेरा श्याम दीवाने। वो मेरा कृष्ण दीवाने, वो मेरा श्याम दीवाने। प्रेम से बोलो राधे राधे। राधे राधे। क्या बात है। जब जब कन्हैया के बंसी बाजे, मीराबाई दौड़े दौड़े घर के मुहाटी में निकल जाए। दुनिया के कोई भी ससुराल ये बात ला बर्दाश्त नहीं कर सके। का बात ला? शादी के बाद भी काकरो घर के बहू पर पुरुष ला सपना म भी विचार करय। चुंदियात चुंदियात मीरा लेके धांधय, पूरा खानदान के नाक कटात हस तैं। मीरा कथे, मोला माफ करो मालिक, जब भी कन्हैया के मुरली अपन कान म सुनथों, मैं अपन आप ला रोक नहीं सकंव। पूरा परिवार से माफी मांगिस, पूरा ससुराल से। कोन परिवार म गे हे मीरा ससुराल? ये दे, मैं अभी बता रहे। हाँ, राणा परिवार। क्षमा मांग के किथे स्वामी, मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। अरे, के बार के गलती माफ करबे? फेर मुरली बाजय, फेर मीराबाई झूम जाय। एकरे कारण खीर म जहर दे दिस, एला पी के मर जा, तोला जिये के अधिकार नहीं हे। मीराबाई हाथ म जहर धरे हे, कन्हैया ऊपर से देखथे, तोला कुछ नहीं करना हे मीरा, जो कुछ करना हे मोला करना हे किहिस। का? हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तेरे संग गोपाला। हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि। कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी। कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी। ओ मीरा कृष्ण दीवानी, ओ मीरा श्याम दीवानी। ओ मीरा कृष्ण दीवानी, ओ मीरा श्याम दीवानी। दुनिया के हर महतारी अपन बेटी ल ससुरार भेजथे त कहीं सिखो पढ़ो भेजत होही, देख बेटी, मइके म चर्रस ले गोठिया देथस तभो जाम जाथे। ससुरार में बने छोटे बड़े के सम्मान करबे, बने मुड़ी ल अइसे ढांकबे सबके सामने में। मोर डहर ले देखो बाबू, ससुर के सामने, जेठ के सामने, बैसाख तो होबे नहीं करे, ये सब बात ओला नहीं सिखाय गिस। ओला कथे, शादी के बाद सबके चेहरा देख लेबे बेटी, एक झन के चेहरा मत देखबे। अब वो कोन? उही मुरली वाले बिलवा, जेकर नजर म 16,108 झन गोपी घायल होगे। एकाध कन प्रेमिका हे कन्हैया के। अरे पता नहीं जी कौन सा नशा करता है, श्याम मेरा हर एक से वफा करता है। उस कन्हैया से नजर ना मिलाना। क्यों? तेरी गोकुल नगर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई नशा छा गया। एकर कारण ये रहिस कि कन्हैया इतना सुंदर कि गोकुल के मन कन्हैया ला सोगाय। What do you mean by सोगाना? कइसे सोगात हे बता दो। अब तो नंदात जात हे बाबा, ओ सियान मन जानही, अउ हमर असन घुमाकड़ा रामायण वाले मन रात रात में। देख, अब तो गांव गांव खंभा मन में लाइट लग गे, मोबाइल मन में लाइट हो गे, नहीं त पहिली के समय में नहीं, 12-1 बजे रात कन तैं गणेश खपरी ल बलदेवपुर जाते नहीं, त कोनो न कोनो गांव कर पहुंचई देते वो। ना गा? हाँ। आई बात समझ में? काला कहाथे? हाँ। सूत गे हे गाँव भर हा, झूमत हे आधा रात के, आधा रात के गा चंदवा बइगा। हाँ, अब समझ में आइस होही। अभी भी समझ में नहीं त मैं बंग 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 बर के थोड़े देखाहूँ कोइल में। नानचन लइका रात कन करेर करेर रोत हे, हाय हाय जम्हात हे। सात ठन लाल लाल मिर्चा के व्यवस्था कर ले। तुमन ज्यादा ध्यान से सुनव। सात ठन सूखा वाले मिर्चा, चिरई के खोंधरा, बोइर के कांटा, एक चिमटी नमक, एक चिमटी सरसों, एक ठन झरे वाले केस, सफा फुग्गा मत देखो, फुग्गा बेचइया कर। सब ला मिला, सर से पांव तक के सात बेर उतार ले। तोर नहीं, लइका के, लइका के सात बेर उतार अउ चूल्हा में लेके डाल। आगी में डाले के बाद भी मिर्चा तोर नाक में नी खरखरात हे, तब मान के चल तोर लइका ला नजर। तोला कोरोना भर नहीं रहना चाहिए भाई। तोर नाक कान कोरोना के मारे बोजाय रही। अउ ते मोला कही ममहात नहीं हे, खरखरात नहीं हे कबे फेर। This is your personal matter. इतना कन मैं फार्मूला बताहूं तेन फेल खा जाही कथे। ये बिचारी दुखियारी वो जादूगर के प्रेम में दुख पात हे। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। तू किसी के बस मिलने के बहाने आजा। तू किसी के बस मिलने के बहाने आजा। छोड़ के न जा कन्हैया, छोड़ के न जा रे छलिया, तुझको मैंने जो दिल दे दिया, तुझको मैंने जो दिल दे दिया। दुनिया में हर तरफ कन्हैया के साथ मीराबाई के नाम बहुत कम सुने बर मिलथे। कन्हैया का नाम जब भी सुनोगे किसके साथ? अरे, कन्हैया का नाम जब भी सुनते हैं किसके साथ? हाँ, कोन हे, कंस कथे ते हो? मीरा अउ राधा के बात चलत हे। मीराबाई का नाम कम सुनते हैं, जहां सुनोगे एक ही नाम, क्या? श्री राधे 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 बरसाने वाली राधे। श्री राधे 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 बरसाने वाली राधे। हर जगह राधे। राधे राधे। यही नाम ज्यादा सुनोगे। मीराबाई ले बात से दुख होइस। मैं भी होतिस, मैं मीराबाई रहतेंव ते। क्या कन्हैया, ते हमेशा राधा राधा कहत रहिथस मालिक। साजन चले ससुरार पिक्चर देखे हो? हैं? कोन हीरो के? हाँ, अन्यथा मत लेना। ओमा का होथे, तब्बू के साथ ज्यादा बेर ले गोठिया देथे नहीं, त करिश्मा कपूर के दिमाग खराब हो जाथे। तुम तो जस्ट लाइक दिस, यही स्थिति आज आन पड़े हे। मीरा कथे, ओ कन्हैया, ते हमेशा राधा राधा कहत रहिथस मालिक। मीरा बाई भी तो तोर पूजा करिस, मीरा बाई भी तोर से प्रेम करिस, तोर नाव लेके ससुराल में झगरा करिस। का मोर कोई कदर नहीं हे कन्हैया? कन्हैया कथे, हाय मीरा, वो समय भी आही जब तोर मोर कहानी एक इतिहास बनाही। तोर मोर पवित्र प्रेम के बातें अलग हे पगली। तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। हाँ, तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। मैं दुनिया में सबके लिए बरोबर हूँ, ना मैं सिर्फ मीरा के और ना मैं सिर्फ राधा के। तो फिर सबके लिए मैं मुरली बजाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं। सबके लिए मैं मुरली बजाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं। सिर्फ राधा नहीं है मेरी रानी, राधा नहीं है मेरी रानी। कौन दीवानी? किसकी दीवानी? मोर भजन हे सिरा गे। करिश्मा की नहीं, कृष्णा की। ये पाय के हीरो हीरोइन के नाम नहीं ले। कृष्ण दीवानी मेरा श्याम दीवानी। कृष्ण दीवानी मेरा श्याम दीवानी। दीवानी दीवानी मेरा दीवानी, दीवानी मेरा दीवानी, दीवानी दीवानी। वो मेरा कृष्ण दीवानी, वो मेरा श्याम दीवानी। वो मेरा कृष्ण दीवानी, वो मेरा श्याम दीवानी। तेरी दीवानी, दीवानी, तेरी दीवानी, दीवानी, तेरी दीवानी, दीवानी, तेरी दीवानी, दीवानी। बोले वृंदावन बिहारी लाल की। आदरणीय मानस प्रेमी सज्जनों, आज बाली के पत्नी जो है, बाली ले बार-बार समझाए के प्रयास करथे। तो कहे के मतलब का है? जहां पत्नी के बात मानना चाहिए, वो जगह में मान लेना चाहिए, है ना? और जहां नहीं मानना है, वो जगह मत मानो भाई, कोई बात नहीं है, है ना? तो बाली जो है, आज देख कतेक ज्ञानी बरोबर बात करत हे, है ना? जेन ह ज्ञानी बरोबर बात करत हे, तेन ला का समझाए के जरूरत हे? हैं? का कहत हे, वो रघुनाथ हे, सबके नाथ हे, अउ अभी तक मैं अनाथ रहे हंव, अगर ओकर बाण ले भी मर जाहूं ना, त मैं सनाथ हो जाहूं कथे, मोर कल्याण हो जाही। त जेन अपन कल्याण के बात करत हे, त केन अज्ञानी हो सकथे? नहीं भैया। बाली के अंदर में ज्ञान जरूर रहिस, लेकिन ज्ञान के साथ-साथ ओकर जीवन में अभिमान रहिस। है? है? रावण भी ज्ञानी रहिस। का रावण के अंदर में ज्ञान नहीं रहिस? ओकरो अंदर में अभिमान रहिस। लेकिन कथे ना, जब तक अभिमान ला नहीं त्याग नहीं करबे, तब तक जीवन में परमात्मा के प्राप्ति होने वाला नहीं है, है ना? अस कहि चला महाअभिमानी। गोस्वामी जी लिखे, अभिमानी नहीं बल्कि महाअभिमानी, अउ तृण समान सुग्रीवहि जानी। आज अपन छोटे भाई ला, सुग्रीव ला बाली जो है ना, एक तिनका के समान समझत हे। लेकिन ये मानस कथे, संत मन कथे, ज्ञानी जन मन कथे, कोनो भी आदमी ला, सामने वाला ला ना, कभू कमजोर नहीं समझना चाहिए। कथे नहीं का? पतला देख के लड़िस झन अउ मोटा देख के डरिस झन। लेकिन आज बाली देख सुग्रीव तिनका के समान समझत हे, एक कचरा के भांति समझत हे। अउ जा करके भिड़े उभव बाली अति तरजा, मुटका मारी महाधुनी गरजा। गिस अउ सुग्रीव के साथ दोनों भाई के इतना लड़ाई, इतना लड़ाई, बाली गिस गिस अउ गर्जना करिस, अउ गर्जना करे के बाद सुग्रीव के पीठ में एक मुटका दनाक के मारिस। जैसे ही बाली के मुटका सुग्रीव लगिस ना, त वज्र के समान लगिस दाई। हाँ, एक आध कन बलशाली हे, इतना महाबलशाली बाली, जेन चार वेद, छह शास्त्र, नौ व्याकरण, 18 पुराण, भूत भविष्य तीनों काल के जानने वाला, जेकर चले से धरती डगमग डगमग डोले, जेकर गरजे से गर्भवती स्त्री मन के गर्भ खसक जाए, तेन रावण ला बाली आदम चपक गे रिहिस। त छोटे मोटे बलशाली हे वो बाली हे? हैं? जेखर ले बड़े बलशाली जेला रावण कहे जाथे, हैं? जेन कैलाश पर्वत ला भगवान शंकर सुद्धा उठा दिस, तेन ला बाली ह 6 महीना ले अपन बगल में चपक के रखे रिहिस। त का छोटे मोटे बलशाली हे, है ना? महाबलशाली, है ना? ओकर मुटका जैसे सुग्रीव के पीठ में पड़थे ना, तो सुग्रीव ला वज्र जैसे जनाथे। अउ कि तब सुग्रीव विकल होई भागा। जब परिस मुटका बाली के नहीं, त सुग्रीव एकदम कलबला गे, भारी कलबलाई। अउ कलबला करके मुष्टि प्रहार वज्र सम लागा, अउ सुग्रीव जो है भागे लगिस। त कते डहर भागत हे? भगवान खड़े रहे ते डहर भागत हे। देखा, ए जीव के जीवन में जब तक काकरो ठोकर नहीं लगे ना, त जीव जो है भगवान कोति नहीं भागे। ये मानस के आध्यात्मिक दृष्टि हे, है ना? जीव ला जब तक कहीं चीज के ठोकर नहीं लगे ना, तो जीव जो है भगवान के डहर नहीं भागे। अउ भागना ठीक बात हे, भागना गलत बात नहीं हे, लेकिन भागना कते डहर चाहिए? परमात्मा कोति जीव ला भागना चाहिए, बल्कि दुनियादारी कोति भागना नहीं चाहिए। लेकिन आज सुग्रीव ला समझ में आ गे, जैसे ही बाली के मुटका पड़थे, सुग्रीव जो है भगवान कोति भागे लगिस अउ जा करके भगवान के चरण में गिर गे अउ भगवान राम ला कथे, मैं जो कहा रघुबीर कृपाला, बंधु न होई मोर यह काला। ते मोला तोर भाई हे, तोर भाई हे कहिके बेच दे, लेकिन ये मोर भाई नोहे, ये मोर बर काल हे, काल कथे। हाँ, मैं तोला पहिली बताए रहेंव ना, अइसे कि तब भगवान कथे, भाई, क्रोध काबर करथस जी? अतेक कलबलावत काबर हस? मोर ऊपर गुस्सा काबर करथस? जाके सुग्रीव भगवान ऊपर गुस्सा करे। हाँ, ते मोला बल दे के भेजे रहे, मैं खड़े हों जान इसी की के, अब मोला भेज दे, अब मैं मार के मारे दंदरत हों, अउ ते खड़े रहि के देखत। भगवान तेन बाली के, सुग्रीव के बात ल सुन के मुस्कुराथे अउ कथे, भाई, क्रोध काबर करथस जी? मैं हा एकर सेती तोर भाई ल नइ मारेंव कथे। काकर सेती? कथे, एक रूप तुम भ्राता दोउ, तुमन दुनों भाई दिखथो, एक्के दिखथो कथे। है नी? अब हो सकत हे बाली एक एक मारते हो, तुही पड़ जाती ता, ये भोरहा हो जाती। तेकर सेती मैं नी मारेंव। तुमन एकदम एक रूप दिखथो, तही भ्रम ते नहीं मारेंव सो, एकर सेती नी मारेंव। अच्छा विचार करो, जेला दुनिया के कण कण में रहने वाला अंतर्यामी कथे, तेन ह का बाली अउ सुगरी म भेद नी करन सकिस होही वो? बाली अउ सुगरी नी पहचान सकत रहिस होही, कोन बाली हे, कोन सुगरी हे तेला? हैं? ये दुनिया के मालिक, जगत नियंता, संसार के कण कण में, हर जीव के घट में रमन करने वाला रमन बिहारी हे, तेन का नहीं पहचान सकिस होही? लेकिन नहीं, आज ओकर मनोबल ला बढ़ाए खातिर बर परमात्मा हे तेन सुग्रीव ले ये बात बोलथे, अउ सुग्रीव ले ओकर पीठ में भगवान राम हे तेन हाथ ला फेर दिस। कर परसा सुग्रीव सरीरा, तन भा कुलिस गई सब पीरा। जैसे ही भगवान के हाथ सुग्रीव के शरीर में पड़थे, सुग्रीव के अंदर में जतका पीड़ा रहय, वो हे तेन पल भर में गायब हो गे। मेलि कंठ सुमन के माला, अउ पठवा पुनि बल देई विशाला। अब भगवान राम हे तेन का करिस? अब सुग्रीव के गला में माला पहिरा दिस। का माला पहिरा दिस? हार पहिरा दिस। अब हार के दू ठन अर्थ होथे। सुग्रीव ला हार कोन पहिनाय हे? भगवान राम ह। त जीव ला भगवान के आगू में हार मान लेना चाहिए, तभे ओकर जीत हो सकत हे, है ना? तो भगवान राम ह भले विजय के माला पहिनाय हे, लेकिन छत्तीसगढ़ी में तोला हार पहिनाय हे, ते मोर तीर आके हार गेस। जीव जब तक परमात्मा के आगू में हार नहीं मानही ना, तो ओकर जीत होने वाला नहीं है। तो एक प्रकार से भगवान राम जो है सुग्रीव के गला में माला डाल करके सुग्रीव के मनोबल ला बढ़ाइस, सुग्रीव के कॉन्फिडेंस ला बढ़ाइस, ओकर आत्मविश्वास ला बढ़ाइस। अउ सुग्रीव ला कथे, अब एक घांव अउ जा कथे। त सुग्रीव कथे, "नी जांव ददा, नी जांव। एक घांव इसने मोला भेजे रहे अउ मार के मारे मैं दंदर गेंव, फेर मोला भेजत हस।" त राम कथे, "ए दारी टेंशन मत ले," कथे, "ए दारी बिल्कुल विश्वास कर, एकर सेती मैं ह फूल के माला ल तोर गला म डाले हों कि दूनों झन के स्वरूप एके दिखथे। अउ फूल के ते माला पहिने रहिबे तहन मैं जान डरहूं, ए ह सुग्रीव हे, अउ फूल के माला नी पहिने तेन ह बाली।" अइसे कहिके ओला समझा बुझा करके भगवान राम हे तेन सुग्रीव ला अपन बल दे करके फिर से बाली के पास में भेजथे। अउ पुनि नाना विधि भई लड़ाई, बिटप ओट देखई रघुराई। भगवान राम जो है वृक्ष के आड़ में छुप करके दोनों भाई के लड़ाई ला देखथे। जब बहुत अकन छल कर डरिस, बहुत अकन बल लगा डरिस, त सुग्रीव जो है हृदय से हार मान गे, मन में डर हमा गे, अब मैं मरी जाहूं का, अइसे कहिके, है ना? ओतका जान ले सुग्रीव ला अपन बल रहा। जब सुग्रीव अपन आत्मविश्वास ला खोइस ना, तब भगवान राम हे तेन मारा बाली राम तब हृदय माझ सर तानी। भगवान राम अच्छा कान तक बान खींचिस अउ बान खींच करके भगवान राम जो है बाली के लिए बाण संधान कर देथे अउ बाण हे तेन गनगन गनगन गिस अउ जा करके बाली के हृदय ल जा करके लगथे बाण। जइसे ही बाली के हृदय में भगवान राम के बाण पड़थे, गोस्वामी जी लिखथे, "परा बिकल महि सर के लागे अउ पुनि उठि बैठ देख प्रभु आगे।" बाली के शरीर में जइसे ही बाण पड़थे, बाली जो है तुरंत पृथ्वी में धड़ाम से गिर जथे। अउ गिरे के बाद जब गिरथे ना, तब भगवान ला अपन दूनों आँखी में देखथे। अउ जइसे ही भगवान ला देखिस ना, तो बाली जो है तुरंत, तुरंत एक क्षण में बाली जो है उठ के बइठ गे। अउ बइठ ही देखिस तो का देखथे बाली ह? श्याम गात सिर जटा बनाने, अरुण नयन सर चाप चढ़ाए, पुनि पुनि चितई चरण चित दीन्हा, सुफल जनम प्रभु माना चीन्हा, हृदय प्रीति मुख बचन कठोरा, बोला चिता राम की ओरा। अब देखो, बाली जो है भगवान के माधुर्य मूर्ति ला देखत हे। अउ भगवान राम के माधुर्य मूर्ति कइसना हे? भगवान राम के शरीर श्याम रंग हे, जटा जूट लगा हे, खांद में धनुष तरकस में बाण लगा हे, गला में तुलसी के माला ओरमाय हे, लाल लाल कमल फूल के समान भगवान रामचंद्र जी के नेत्र हे। पुनि पुनि चितई चरण चित दीन्हा। आज बार बार भगवान ला बाली जो है देखथे, अउ जइसे भगवान ला देखथे ना, तो बाली के अंदर में परमात्मा के प्रति प्रेम उमड़ जथे, ओकर अंदर में भक्ति जाग जथे, अउ अपन मन ला बाली जो है भगवान के चरण में लगा देथे। अउ बाली हे तेन कथे, परमात्मा, आज ये पृथ्वी में मोर जन्म लेना सार्थक होगे कथे, है ना? एकर से हमला का शिक्षा मिलथे सज्जनों? विचार करो। हम सब भी ये दुनिया में मानव के देह धारण करके दुनिया में आए, तब मानव तन ह कब सफल होही? हमर मन के जन्म कब सफल होही? जब तक हम परमात्मा के दर्शन नहीं करबो, जब तक हमर जीवन में परमात्मा के आगमन नहीं होही, तब तक ये मानव जन्म लेना सफल होने वाला नहीं है। यह तन कर फल विषय न भाई, तजी काम सब राम बिहाई, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सद ग्रंथ ही गावा। ये मानव तन धरे के सार्थकता कब सिद्ध होही? जब हम परमात्मा के प्राप्ति करबो, जीवन में परमात्मा के प्रति भक्ति आ जाही, तब ये मानव तन जन्म ले हन तेन ह सार्थक होही। खाए अउ कमाए अउ संसार में रहे बर हम जन्म नहीं ले हन। ये मानव के देह हमला मिले काबर है? साधन धाम मोक्ष कर द्वार। ये जीव जो है मोक्ष के प्राप्ति करे खातिर बर ये मानव तन ला प्राप्त करे हे। तो आज यही बात बाली जो है भगवान कोति ला देख करके कथे, प्रभु आज मोर जन्म लेना सार्थक होगे, हृदय प्रीत मुख बचन कठोरा। देखो, गोस्वामी जी बड़ा विशेष बात लिखथे। बाली के हृदय में परमात्मा के प्रति प्रेम तो जरूर है, लेकिन ओकर वचन जो है, बाली के वचन जो है कठोर है, है ना? बोला चितई राम की ओरा। भगवान कोति ल देख करके बाली जो है कठोर वचन बोलथे। अउ का कठोर वचन बोलथे? आओ, एक भजन के बाद चर्चा करन। बोल राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। कुछ बहिनी मन भजन के मांग दे, ठेठरी खुरमी वाले भजन मैं बता देना चाहता हूँ, मोर गुरुदेव फन्नू बैरागी जी के वो भजन, अउ मैं मोरे भजन मन ला गाता हूँ। अब क्षमा चाहता आप मन से, बहुत ठो काम होथे मांग, लेकिन मैं हर जगह ये बताता हूँ कि नहीं भाई, अब हमन हमरे भजन गाथन। बहुत सुप्रसिद्ध मानस परिवार, रामदास मानस परिवार बंदौरा के वो भजन हे। इनाम आए हे, तेकर मन के वाचन करबो। बहरहाल, भजन से पहले जुड़न, कैसे का? फेर प्रश्न से शुरू करिहौं मैं ह, ये रामचरित मानस ला लिखिस कोन? हैं? भयंकर कठिन प्रश्न पूछे हों ना। सरल रहतिस त सब झन बताते हो कथे। एकदम पीएससी लेवल के क्वेश्चन पूछ परे हों। तुलसीदास जी महाराज, एक बार जोरदार तालियां बजा दीजिए, जिन्होंने जवाब दिया उनको 51 इनाम आयोजन समिति की ओर से। कथों मोर डाले नहीं, मोरे बोहनी बटनी होय बरोबर। और हर सफल पुरुष के पीछे एक नारी के हाथ। तुलसीदास के इतने बड़े, अतेक बड़ सफलता के पीछे भी एक झन नारी के हाथ। वो नारी कोन? तुलसीदास के पत्नी कोन? रत्नावली। धन्य हे माता रत्नावली अउ ओतके धन्य तुलसीदास। नहीं तो पहली देख लो तुलसीदास, सब लइका 9 महीना गर्भ में रथे, तुलसीदास 12 महीना रहे। सब लइका पैदा होथे, का करथे? सबले पहले लइका मन जन्म धरथे त, हाँ, रोथे। तुलसीदास रोइस नहीं, जन्म लेते ही राम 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 कहना चालू कर दिस, है ना भाई? सब लइका जन्म धरथे त ओकर के ठन दांत रथे? 40। जन्म धरथे त अपनेच बेर कहाथंव। हाँ, एक बोबला, वो बोबला पैदा होथे लइका मन। त तुलसीदास जी महाराज 32 के 32 दांत के साथ पैदा आए होइस हे। हमर तुंहर घर में उसने 32 ठन दांत वाले आ जही नहीं तो ते हड़िया में भर के खेत खार में गड़िया के आ जाबे टार की रक्सा पिलाई की को। ऐसे तुलसी जो अपने पत्नी के प्रेम में इतने आसक्त थे, जतका आज के आदमी हो जाए तो ते मेड़वा ना धर डार। What do you mean by मेड़वा? उठ कथे त उठथे, बइठ कथे त बइठथे। हिंदी में कबे जोरू गुलाम अउ छत्तीसगढ़ी में कबे डायरेक्टर। उसने अभी कहो तो इसने मैं घेरी घाव नहीं कहत रहा हूं। ऐसे तुलसी आज इतने बड़े संत हो गए, है ना? प्रेम जब अनंत हो गया तो रोम रोम संत हो गया। तुलसी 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 सब कहे, तुलसी बन की घास, और हो गए कृपा राम की, तो बन गए तुलसीदास, तो बन गए तुलसीदास। ओकर से पहिली हमरे असन गृहस्थी रहिस हे बाबा जी। तो ऐसे का घटना घट गे, भजन में कहानी जानबो। अलबेला हो गे तुलसी बाबा, तिरिया मया मा रंगरेला हो गे। चलिए, बने खा पी के आहो, जमदरहा ताली बजाहू कथों, पाछू आहो ते मन। अलबेला हो गे ओ बाबा, तिरिया मया मा रंगरेला हो गे। अलबेला हो गे ओ बाबा, तिरिया मया मा रंगरेला हो गे। तिरिया मया मा अलबेला हो गे ना, तिरिया मया मा अलबेला हो गे ना। रंगरेला हो गे जी बाबा, तिरिया मया मा रंगरेला हो गे। रंगरेला हो गे हो बाबा, तिरिया मया मा रंगरेला हो गे। तो ससुर ले मइके आए, तीजा के तिहार मा, तीजा के तिहार मा। ससुर ले मइके आवे, तीजा के तिहार मा, तीजा के तिहार मा। रतना ल तुलसी खोजे, अंगना दुआर मा, अंगना दुआर मा। रतना ल तुलसी खोजे, अंगना दुआर मा, अंगना दुआर मा। तीजा पोरा के पावन महीना आगे, रत्नावली 3 दिन बर तीजा चले गे। तुमन ला त बढ़िया च लगत होही, तीजा पोरा लुगरा मिलना हे 1000-1200 के। त काबर बढ़िया नहीं, अब हमन ला कहिबे त हमन बर ओते खास नहीं हे। दमांद मन ला घलो कहि दे करो, झलझलहा मझलहा, तहन बने तिहार हे कथो। त ढम ढम ढोलकिया बाजे, रुआ के फुलेरा साज धनी बर, प्रीत जागे हो, तीजा पोरा के तिहार बहिनी नीक लागे हो, तीजा पोरा के तिहार बहिनी नीक लागे हो। लेकिन आगे तिहार तीजा के, तहन मरना होगे जीजा के। दीदी ल हमन धर के ला लेन 3 दिन बर, अउ जीजा रांधे खाय ल नइ आय, त बड़ झंझट हे नहीं भई। नारी के बगैर चूल्हा चौका गृहस्थी, इहाँ त हमर असन, ये हमर कॉन्टैक्ट पैड वाले बिहाव नइ होय बिचारा को। हमर असन के पत्नी मन 3 दिन बर तीजा जाय, हमर से कोई दिन के गिल्ला, कोई दिन के चिबरी, कोई दिन के सिट्ठा, कोई दिन के खारो, लड़का जात मन के रंधई खवई चोरो बोरो। बाबा जी तो बइहा भूता हो गे रिहिस हे। रतना के सुरता दिन रात सतावय ओ, रतना के सुरता दिन रात सतावय ओ। ओला बइहा बनाए वो, ओला तैं दीवाना बनाए वो, ओला बइहा बनाए वो, ओला तैं दीवाना बनाए वो। रतना के जाए ले अकेला हो गे ना, रतना के जाए ले अकेला हो गे ना। बन ताली बजाओ, नहीं तो लॉकडाउन करवा दूं, तीजा पोरा बर रहे रहो। अलबेला हो गे तुलसी बाबा, तिरिया मया मा रंगरेला हो गे। अलबेला हो गे हो बाबा, तिरिया मया मा रंगरेला हो गे। श्री राधे। आ देखेन ताव निकल गे 12 बजे रात। भादो के महीना, पानी बरसत रहय, बादर गरजत रहय, कोई चीज के परवाह नइ करिस। कूदत फांदत निकल गे बाबा जी सीधा नरवा गरवा घुरवा बारी। अरे नहीं, वो उद्देश्य नहीं रहिस मोर। मतलब कूदत फांदत निकल गे चिखला पानी में बाबा जी। उहां पहुंचे के बाद आश्चर्य से भर के तुलसीदास ला देखथे माता रत्नावली, कथे, "स्वामी, तैं इतना रात के बेरा, तैं यहां तक आए, तैं आए कइसे?" त तुलसीदास कथे, "ले, उल्टा चोर कोतवाल ला डांटे, तिही त मोला ही कि नदिया में डोंगा भिड़ा रहे का वो? वो डोंगा में चघ के ए पार ले ओ पार नहाके हों, अउ तिही त ऊपर से नीचे रस्सी ओरमाए रहे का वो? ते रस्सी में चढ़ के मैं ऊपर ले से नीचे, नीचे ले ऊपर चढ़े हों, अउ ते मोही ला पूछथस ते कइसे आ गेस कहिके?" पूरा मामला रत्नावली समझ गे। हाँ, तोला कंफ्यूजन होत हे, माय डियर हस्बैंड कहिके। तोर भोरहा हो स्वामी। कइसे भोरहा जी? त जेन ल ते डोंगा समझे तेन डोंगा नो हे, अउ जेन ल ते रस्सी समझे तेन रस्सी नो हे। तुमन जानथो काय? हाँ। मुर्गा ला डोंगा जाने, सांप ला त डोरी ना, सांप ला त डोरी। मुर्गा ला डोंगा जाने, सांप ला त डोरी ना, सांप ला त डोरी। मोर ले मिले ला बाबा, आए चोरी चोरी ना, आए चोरी चोरी। मोर ले मिले ला बाबा, आए चोरी चोरी ना, आए चोरी चोरी। माया मोहनी के का झमेला तो करना, माया मोहनी के का झमेला तो करना। अलबेला होगे तुलसी बाबा, तेरे माया मा रंगरेला होगे। अलबेला होगे हो बाबा, तेरे माया मा रंगरेला होगे। रत्नावली कथे, धिक्कार हे स्वामी तोला। अरे हाड़ मांस के शरीर बर अतका प्रेम, अतका लगाव, अतका प्रेम, त भगवान के चरण म करते, ईमान से स्वामी अतका दुख नहीं पाते। लाज नहीं आवत आपको दौड़े आए साथ, और धिक धिक ऐसे प्रेम को काह कहूं मैं नाथ। फटकार लगा दिस, उल्टा पांव निकल गे बाबा जी, मन म वैराग्य हो गे। अउ ये श्री रामचरित मानस के रचना कर दिस। बोलो तुलसीदास बाबा की जय। हमर असन के पत्नी मन आजकल के मन होतिस त हमी मन धर के ले जातिस। चल, आज का जाबे ते कले, उहे खात पियत पर। हमर मन के हो, मोर भर नी के हो। ये मोर डाल दे। हमर मतलब हम सब। ये तो कोंटा वाले भर के बिहाव नहीं होय बेचारा को। फटकार लगा के बोले रत्नावली ला, रत्नावली बाबा जी ला का? हाड़ मांस के काया बर दिए तैं परान ला, दिए तैं परान ला। हाड़ मांस के काया बर दिए तैं परान ला, दिए तैं परान ला। माया मोह छोड़ के स्वामी भजत राम ला, भजत राम ला। माया मोह छोड़ के स्वामी भजत तो राम ला, भज सिया राम ला। आज ले गोसाई तोर चेला हो गना, आज ले गोसाई तोर चेला हो गना। ये देख कोंटा वाला। नहीं कहा, टार। अलबेला होगे हो बाबा, तेरे माया मा रंगरेला होगे। अलबेला होगे हो बाबा, तेरे माया मा रंगरेला होगे। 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 बोलिए रत्नावली माता की जय। आदरणीय मानस प्रेमी सज्जना, हृदय प्रीति मुख बचन कठोरा, बोला चिता राम की ओरा। देखो, ओकर हृदय में, है ना, परमात्मा के प्रति प्रेम हे, लेकिन मुख ले कठोर वचन बोलत हे। लेकिन देखत कोन ल हे? भगवान कोती ल देखत हे, है ना? और भगवान कोती ल देख करके बाली हे तेन भगवान ला कहे लगथे का, धर्म हेतु अवतरेंव गोसाई, अउ मारेव मोहि ब्याध की नाई। मैं बैरी सुग्रीव प्यारा, अउ गुण कवन नाथ मोहि मारा। बाली हे तेन भगवान ल फटकारत हे। का कथे? तोला धर्म के रक्षा करे खातिर बर दुनिया में अवतार ले हे कथस, अउ आज मोला तैं एक शिकारी की तरह छुप के बान मारे हस, अउ मैं तोर बर बैरी हो गेंव, अउ सुग्रीव तोर हितवा हो गे। का अइसे मैं गलती करे हंव? मैं तोर का अइसे बिगाड़े हंव? हैं? जेम तैं मोला छुप के बान मारे हस, बता कि भगवान ला बाली हे तेन प्रश्न करथे। तब भगवान राम हे तेन बाली कोति ल मुस्कुरा के कथे, अरे बाली, अरे बाली, तोला अभी भी पता नहीं हे तोर अंदर में का अवगुण हे? तैं अइसे दुनिया में का करे हस, तोला अभी भी पता नहीं हे? तैं उल्टा मोला पूछत हस। भगवान कथे, इही तो जीव के दशा हे कथे। हैं? जीव के अंदर में कतका अवगुण हे, तेला जीव ला स्वयं पता हे, अउ उल्टा भगवान ला दोष लगाथे। काल ही कर्म ही ईश्वर ही मिथ्या दोष लगा। भगवान कथे, अरे जीव, कब समझबे रे? कब तोर अंदर के आँखी खुलही? कब तैं अंतर मन से देखबे? कब तैं अपन अंदर के बुराई ला देखबे? अउ संसार में इसने चिदाई, है ना? जीव जो है, मनुष्य जो है, आज अपन अंदर के बुराई नहीं देखे, अउ भगवान ला कथे, है ना? तो भगवान हे तेन मुस्कुरा के कथे, है ना? मोर तो तैं कहीं नहीं बिगाड़े, है नी? तोर का बिगाड़े कथस, मोर कहीं नहीं बिगाड़े तैं, है नी? लेकिन कथे, तैं तोर अंदर में का अवगुण हे, तेला सुन कथे, अभी भी तोला समझ में नहीं हे। तब भगवान राम हे तेन बाली ल बताइस का, अनुज बधू भगिनी सुत नारी, सुन सठ कन्या सम ए चारी, इन्हीं कुदृष्टि बिलोकत जोई, ताहि बधे कछु पाप न होई। कोन से अपराध से मोला मारे हस कथस ना, त सुन, मैं तोर अपराध गिनावत हंव कथे। भगवान कथे, अरे मूरख, सुन कथे, अनुज बधू, अनुज माने भाई, अउ बधू माने भाई के पत्नी, माने भाई बहू, है ना? छोटे भाई के पत्नी माने का होथे? भाई बहू। अउ बोलथे बहिन, भगिनी माने बहिन, अउ पुत्र वधू, अउ कन्या, ये चारों झन मन ह बेटी के समान होथे, है ना? अउ एला जो कोई भी हे गलत नजर से देखही, बुरा नजर से देखही, त भगवान स्वयं कथे, ओ जीव ला, ओ आदमी ला मारे में पाप नहीं हे कथे। अउ तैं अपन छोटे भाई सुग्रीव के पत्नी ला तैं बुरा नजर से देखेस, अपन घर में ला के रखेस, अउ तैं पूछथस, "काय अपराध करेंव?" कहिके। अरे मूरख, सुन कथे, मूढ़ तोहि अतिशय अभिमाना, अउ नारी सिखावन करसि निकाना। जब तोर पत्नी तारा तोला समझाइस, है ना, तोर पत्नी तोला समझाइस, लेकिन तैं अपन पत्नी के बात ला नहीं माने, अउ पत्नी के बात ला उदेली करके पत्नी ला ही उल्टा सीधा कहिके तैं मोर से तैं शत्रुता करे बर आ गे। मम भुज बल आश्रित तहि जानी, मारा चाहसि अधम अभिमानी। का तोला पता नहीं हे मोर बल हे? का तोला पता नहीं हे का मैं सुग्रीव के साथ मिले हंव? सारी चीज जानते हुए भी तैं अभिमानी की तरह, अहंकारी की तरह आहस, अउ तोर जइसे पापी ला मारे में कोनो पाप नहीं हे। तो ये मानस कथे भैया, शास्त्र भी कथे, जेन ये चार, है ना, नारी ला गलत नजर से देखथे, तो कथे ओला मारे में कोनो प्रकार के पाप, कोनो प्रकार के हत्या लगने वाला नहीं हे। तो सज्जनों, आज जब बाली ला ओकर गलती के एहसास होइस, बाली ला पता चलिस कि मैं का अइसे गलती करेंव, जब एहसास होइस ना, तब बाली हे तेन भगवान राम ला कहे लगथे का, सुनहु राम स्वामी सन, चली न चातुरी मोरी, अउ प्रभु अजहु मैं पापी, अंत काल गति तोरी। कथे हे परमात्मा, आज तोर आगू में मोर चतुराई नहीं चल सके। अउ वास्तव में भगवान के आगू में ना काकरो चतुराई नहीं चल सके, काकरो बुद्धि मा काम नहीं करे। तैं भगवान ला अइसने समझत रहे, लेकिन भगवान अइसने तइसने नहीं हे भइया। वो तो दुनिया के दाता हे, दुनिया के बुद्धि देने वाला हे, बल प्रदान करने वाला हे। आज भगवान से ही ते छल करत रहे, तब बाली के अंदर के अभिमान टूट जथे ना, तब कथे, अब मैं पापी हो गेंव कथे, हे ना? अब मोला कहीं नहीं चाहिए। सुनत राम अति कोमल बानी, अउ बाली सीस परेव निज पानी। आज भगवान राम जो हे बाली के आर्त भरे स्वर ल सुन करके, आर्त भरे वाणी ल सुन करके भगवान राम हे तेन बाली ल उठा के अपन गोदी म रख लिस। देखा, कतका सौभाग्यशाली हे बाली ह, हैं? भगवान राम बाली ल उठा करके का में रखथे? अपन गोद में रख लेथे। अउ गोद में रखे के बाद बाली ल कथे, का? अचल करौ तन राखौ प्राणा, बाली कहा सुन कृपा निधाना। भगवान कथे, बाली, अगर तैं कहिबे ना, तो मैं तोर प्राण ला अचल कर देथंव कथे। हाँ? मैं तोर प्राण ला रख देथंव। तब बाली हे तेन कथे, प्रभु, जनम जनम मुनि जतन कराही, अउ अंत राम कही आवत नाही, अउ जासु नाम बल शंकर कासी, देत सबहि सम गति अविनाशी। ऋषि मुनि मन हजार करोड़ वर्ष तक तपस्या करथे, शरीर में दियार लग जथे, सिर्फ हड्डी के ढांचा मात्र बचे रहिथे, फिर भी अंतिम समय में मुंह डहर ले राम के नाम नहीं निकले। आज उही परमात्मा ला साक्षात अपन आँखी में देखत देखत मैं मरहूं, त मोर ले सौभाग्यशाली ये दुनिया में जीव कोन होही, है ना? अउ सही बात हे भाई, बाली कतका बड़े ज्ञान के बात करत हे, है ना? हर जीव की ये दशा होनी चाहिए, है ना? जब हम मरन ना, तो परमात्मा के नाम जो है मुख से निकलना चाहिए। त हमर मन के मरे के बेरा परमात्मा के नाम मुंह डहर ले काबर नहीं निकले? काबर नहीं निकले? बताओ भला, हैं? काबर कि हम जीवन में आदत नहीं बनाए हन। राम राम कहे के आदत बनाबो दाई हो, तो निश्चित हे मरे के बेरा हमर मुख से राम जरूर निकलही। लेकिन हमन मन ला का में लगाए रहिथन? मन ला परमात्मा के चरण में नहीं लगाए रहन, पुत्र परिवार धन दौलत में लगाए रहिथन, तेकर सेती मरे के बेरा हमर मुख से राम नहीं निकले। तो जीवन में आदत बनाओ, काबर क्षण भंगुर जीवन की कलिया, कल प्रात को जान खिली न खिली, भज ले तू हरि नाम हरि रसना, कल प्रात को जान हिली न हिली। ए तन के कोई ठिकाना नहीं हे, जेकर नामे तन हे, कतका जान तन दिही तेकर का ठिकाना। कांचा हड़िया म पानी भरबे त कतका जान ले रही दाई हो, हैं? वो तो फोसकना हे ना। एकर सेती ये मानस के चौपाई, ये अर्धाली हर जीव ल संकेत करथे कि अरे जीव, हो सकत हे मरे के बेरा मुंह डहर ले राम निकलही त नहीं निकलही, ओकर से अच्छा हे जीवन में तैं आदत बना ले, है ना? ये संदेश ये मानस के माध्यम से आप सब ला पहुंचाए बर आहे। लेकिन का करबे दाई? संसार में अइसे अइसे प्राणी रहिथे, अइसे अइसे मनखे रहिथे, अइसे अइसे जीव रहिथे, ओला जबरदस्ती ते भगवान के नाम, जबरदस्ती राम के नाम लेवाबे ना, तभो नहीं ले। जेन जीव ला भगवान के नाम नहीं लेना हे, त लाख प्रयास कर ले, वो जीव भगवान के नाम लेने वाला नहीं हे। काबर बताओं? अइसने एक ठन गांव में एक झन सियान माता रहे वो, तब वो सियान दाई हे ना, ओकर एक झन बेटी रहे। हाँ, अब ओकर बेटी घर वाले के ना, ओकर बेटी का नाम रहे जानथो? जानकी नाम रहे। हाँ, जानकी नाम रहे, लेकिन वाह रे डोकरी कथों, जिंदगी में राम रामायण ल नहीं जानिस। गांव में गीता भागवत राम कथा होतिस ना, त घर में बेस कपाट लगा के सूत जाए, लेकिन रामायण घर में जाके नहीं बैठे। हाँ, कभू राम रामायण ल नहीं जानिस। त अब वो डोकरी मरे के लइक होइस। अब ओकर एके झन बेटी रहे, अब उहू गे रहे ससुरार नागपुर में, त गांव वाले मन सोचथे, चलो गा, ये सियान दाई कोनो नहीं हे, एक झन एकर बेटी हे, ये डोकरी जिंदगी भर राम रामायण ल नहीं जानिस, कभू भगवान के भजन ल नहीं जानिस, कभू कोनो ल जिंदगी में राम राम नहीं कहे हे, अउ ये फोकट में इसने मर जही रे, है नी? तेकर ले चलो, गांव वाले मन मिल के डोकरी के तीर में गिस, अरे अंतिम समय में अउ नहीं तउ नहीं एक घांव राम कहि दिही, एकर जीवन के कल्याण हो जही। अइसे सोच करके पूरा गांव वाले मन ओ सियान घर आ गे। सियान घर अइस नहीं, त दू झन मन गोड़तरिया डहन खड़े रहे, अउ दू झन मन मुसरिया डहन खड़े रहे। त वो डोकरी खटिया में सुते रहे, त वो गोड़तरिया डहन खड़े रहे, ते मन पूछथे, का पूछथे? डोकरी दाई, मोला चिन्हथस वो, मैं कोन हूँ? त वो डोकरी का कहे? ओ बेटा, चिन्हथंव रे, तैं तो तरिया पारा वाले समारू तास कहे। वो कथे, बात बन जाही तइसे लगत हे। डोकरी चिन्हत घलो हे, अउ मुंह डाहन ले बोलत घलो हे। तब मुड़सरिया डाहन खड़े रहे तेन कथे, डोकरी दाई, तैं मोला चिन्हथस वो? कथे, हाव बेटा, तैं तो खाल्हे पारा वाले बुधारू तास गा कथे। त कथे, बात बन जाही तइसे लगथे। अब गांव वाले मन हे तेन डोकरी ल पूछत हे, का पूछथे? कथे, दाई, तोर एक झन बेटी हे? कथे, हाव। वो नागपुर में ससुरार गे हे वो, जानकी नाव के। हाव। त ओकर घर वाले का नाव हे, तेला हमन नइ जानन वो, है ना? तोर बेटी दमांद ला लाय ल जाबो कथन वो, त तोर दमांद के नाम ला बता देते दाई, त हम तोर दमांद ला खोजत नागपुर चल देतेन लाय बर। तोर दमांद के काय नाव हे, तेला बता देते। तब वो डोकरी हे, तेन काय कथे जानथो? बेटा हो, तुमन अतको तक नइ जानो गा, मोर दमांद के अइसन नाव हे, सुनो कथे। तुमन रामायण पढ़थो ना? हाँ, हमन रामायण पढ़थन। त कथे, बेटा हो, मोर दमांद के वो नाम हे, जइसे सीता माता घर वाले के नाम रिहिस ना, तइसने ओकर आगू डहान हे, अउ रामायण खतम होय के बाद बांचथे, तेला पाछू डहान लगा देव, तहन जान डरहू मोर दमांद के नाम कथे। लेकिन वाह रे डोकरी, राम प्रसाद नाम हे कहिके नी बताइस वो। हैं? राम प्रसाद हे कतिस त काज बिगड़ जतिस। हैं? संसार में कहे के भाव का हे, अइसे अइसे जीव हे, जेला तैं, है ना, भगवान के नाम जबरदस्ती भी लेवाना चाहबे, त वो लेने वाला नहीं है। यही बात आज बाली भगवान ल कथे, प्रभु, जेकर मरते समय मुख से राम निकल जाए, है ना, आज वही परमात्मा ल साक्षात आज अपन आँखी म देखत देखत मरिहंव, अउ तैं मोला प्राण ल रखे ल कथस, ना, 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 ए प्राण ल रख के का करहूं? जीवन में बहुत पाप करे, मोर जीवन में बहुत अभिमान रहिसे, लेकिन आज तोर दर्शन करे के बाद मोर जीवन के सारी अभिमान, सारी गलतफहमी दूर हो गे। अइसे कहिके आज बाली जो है भगवान के आगू में ज्ञान के चर्चा करथे अउ बोलिस, जसु नाम बल शंकर काशी, देत सबही समगति अविनाशी। जेन रा अउ मा के नाम ला लेकर के भगवान शंभू जो है काशी में मरने वाला मन ला मुक्ति देथे। मम लोचन गोचर सोई आवा, बहुरि कि प्रभु अस बनिही बनावा। आज उही राम ला साक्षात मोर नेत्र में देखत हों, अउ एकर से बढ़ के मोला संसार में कहीं नहीं चाहिए। अब बाली हे तेन अपन आप ल सौभाग्यशाली समझथे अउ कथे, मोर नेत्र भी आज सब परम भाग्यशाली जेन तोर दर्शन करत हे। वास्तव में दाई हो, ये नेत्र कब सफल होही? भगवान हमन ला आँखी दे हे, त का चीज बर दे हे? देखे बर दे हे, अउ देखे के साथ साथ दर्शन करे बर भी दे हे। त ये आँख के महत्ता कब हे? जब हम परमात्मा के दर्शन करन, संत महात्मा के दर्शन करन, मंदिर देवालय के दर्शन करन, तब ये आँखी आँखी कहलाही, नी त आँखी ल काय कहे? मयूर के पंख कहे, है नहीं? त भैया, ये आँखी ला मयूर के पंख नहीं बनाना है, बल्कि ये आँख दे हे तेला सार्थक करना है, है ना? काबर कथे ना दाई हो, ये आँख के तृष्णा, आँख के भूख कब मिटाथे? जब परमात्मा के दर्शन करथे, तब ये आँख के भूख मिटाथे। कान के भूख कब मिटाथे? जब भगवान के कीर्तन सुनथे, भगवान के कथा सुनथे, भगवान के सत्संग करथे, तब ये कान के भूख मिटाथे। तो सबके भूख मिटाए बर परमात्मा ही एक अइसे चारा है। तो आज बाली ही बात कथे, सो नयन गोचर जासु गुण नेति कही श्रुति गावही, जिमि पवन मन गो निरस करी मुनि ध्यान कबहुँ पावही। मोहि जान अति अभिमान बस प्रभु कहूँ राखु सरीरही, अस कवन सट हठि काटि सुरतरु बारि करिहि बपुरही। अरे मैं अतेक मूरख नहीं हंव प्रभु, जेन सामने में कल्प वृक्ष हे, अउ कल्प वृक्ष ला काट के कोनो मैं बबूर के पेड़ लगाहूं? ना, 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 ना कथे। हाँ, आज मैं का नहीं पा गेंव प्रभु, अब ये तन ला रखे के मोला कोई जरूरत नहीं है। अउ बाली जो है, आओ देखो आगे फिर का करथे, एक भजन के बाद चर्चा करन। बोल राजा रामचंद्र की जय। आओ। एक आध भोलेनाथ के भजन भैया मन चाहत हे, चाहत तो बहुत कुछ हे, मीठ मीठ लागे तुलसी के, अइसन गाना मन नहीं आय भैया मोला। मैं भोलेनाथ के एक ठी भजन सुनात हंव आप मन ला। अउ भजन भी कइसना, धन धन भोलेनाथ तेरी। कौड़ी नहीं खजाने में। तीनों लोक बसती मा बसा के आप रहे वीराने में। अब्बड़ बर बिहाव के सीजन अभी चलिस हे, त मैं डायरेक्ट भोलेनाथ के बिहावे के भजन गा देथंव, आदरणीय भैया। नहीं, एक ठे भोलेनाथ के होना चाहिए। तो बहुत सुंदर बिहाव होहे भोलेनाथ बाबा के। विस्तृत चर्चा तो कथा में आ पाही, एक ठे भजन में बिहाव का वर्णन हो पाही। आओ, एक ठे भजन के माध्यम से भोले बाबा के बिहाव का आनंद लेबो। सब झन बरतिया जाए बर तैयार रहना। कैसे? भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। चलिए आप सब भी बोलिए भूत भवन भोलेनाथ बाबा की जय। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। बरतिया रे जाबो बरतिया। बरतिया रे जाबो बरतिया। अउ दुल्हिन के, दुल्हिन के का नाम दाई हो? ये देखे, दुल्हिन के का नाम? हाँ, आजकल के बिहाव होतिस नहीं, जैसे बड़े जान दिल बने रहतिस, थर्माकोल के, फलाना संग फलानी, जैसे कि लिखा, वो समय कहाँ थर्माकोल, कोई डेंटिंग पेंटिंग नहीं रहिस। भाई, जाहिर सी बात है, भोले बाबा दूल्हा है तो दुल्हन कौन? दुल्हिन के पार्वती नाम, चलो जाबो बरतिया। बड़ा विचित्र भोलेनाथ। पहिली 5 के नोट, माला म दूल्हा के, तहन 10 के, तहन 20 के, तहन 50 के, तहन 100 के, तहन 200 के, तहन 500 के, तहन 1000 के, बंद हो जा, 2000 के नोट गुथाथे। भोलेनाथ आज तो उसने वाले पहन लेतिस गा। नहीं, भोलेनाथ कम में बम कैसे बिहाव करना है बताओ। मालूम नहीं भविष्य में लॉकडाउन होही, और लॉकडाउन होही तो सस्ता सुतार में बिहाव होना चाहिए, शॉर्टकट में, कम आदमी में, कम खर्चा। भोलेनाथ आज भी सांप के माला और बिच्छी के बाला। आज तो तेल हरदी चुपरा लेतिस गा। हाँ, हाँ, ना तेल, ना हरदी, ना चार्ली, बिना गैस वाले बम, कुछ नहीं। जनम के भुखड़हा भोलेनाथ, आज भी उहीच ला चुपरिस। बढ़िया मिलथे। काला? बढ़िया मिलथे कल। अंग में भभूति रमाओ हो। अंग में भभूति रमाओ, चलो जाओ। वाले, एयर कंडीशन वाले। दुल्हन ले आन बेटा, ते आगू डाहन बइठ जाबे, ड्राइवर करके बेत नहीं बइठे। ओकर बर अलग से लग्जरी गाड़ी होना मतलब, होना भोलेनाथ गाड़ी, गाड़ी, गाड़ा नहीं फांदी। वो बीच में साइकिल वाले ट्रेंड नहीं चलत रहिसे, ढेरहा अइसे सीट में बैठार के रेंगा नहीं गा, अइसे चक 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 दर्पण वाले जमाना का मुकुट के, ते समय ढेरहा मन सीट में बैठार के रेंगा। तीसरो नहीं, बइला के वर्णन आथे भोले बाबा के बिहाव में, वो भी नहीं, एकदम ये गौठान में बइठे रहिथे नहीं नंदी महाराज, तइसन बइला के वर्णन नहीं आय। कइसन बताओं? ये हमर पैड बजइया असन ओकर बइला, हमर तबला बजइया असन शंकर भगवान, वो मरही बांचही, ओकर ऊपर बइठ जाही। अइसे वर्णन आथे। बने बने तोला जाने भोला, अइसे तइसे पहुंचिस। अभी मस्त इसने पंडाल लगा के एकदम नाश्ता उस्ता खवाथे, तइसन नी रहा। न पहिली बरतिया मन ल ठहिराए बर न सामुदायिक भवन नी रहा, निषाद भवन, कर्मा भवन, अवंती भवन, कुछ भवन ही नी रहा हे। त कते करा बरतिया मन पहिली वो? बर तर खड़े हो बरतिया, बर तर खड़े हो बरतिया, ऐसे तैसे पहुंच गए। कहाँ? नहीं, गणेश कबरी नहीं, हिमाचल नगरी। बोल कहाँ? पहुंचे हिमाचल के गांव। मैं आखिरी आखिरी में बिहाव वाले काबर गाना जानत हूँ। ठिकान पार गाहूँ तहन लिखवैया मन का बन लिखवाही। वो लिखैया घुमा तिका मन का ठीक हूँ। ये देख कैसे फट ले, 100 रुपये ठिकान परिस नहीं। पहली बताना चाहिए ना बिहाव पार गा। 101। पहुंचे हिमाचल के गांव, चलो जाओ। बोलिए भूत भवन भोलेनाथ बाबा की जय। आदरणीय मानस प्रेमी सज्जनों, आज बारी जो है अंतिम क्षण में है, है ना? ओकर श्वास जो है आज अबक तबक निकलने वाला है, फिर भी बारी जो है आज भगवान ल कथे, अब नाथ करि करुणा बिलोकहु, देहु जो बर मांगहु। भगवान ल कथे बाली ह, अगर मोला कुछ देना चाहत हो तो हे प्रभु, एक बार मोर डहर दया दृष्टि बरसा, एक डहर, एक बार मोर कोती ला कृपा के नजर से देख ले। अब सही बात है भैया, अगर परमात्मा के कृपा जेकर डहर होगे ना, अगर हो जाए परमात्मा की कृपा, तो गूंगा भी बोलने लगता है। हो जाए पंगु के ऊपर परमात्मा की कृपा, तो पंगु भी पर्वत को लांघ सकता है। आज बाली कथे, प्रभु, तैं मोला प्राण कथे बर कथस? ना प्रभु, ना। अब ये प्राण चलना चाहत हे, आपसे विदा होना चाहत हे, ये शरीर से जुदा होना चाहत हे, लेकिन हाँ, जात जात मोर एक इच्छा ला पूर्ण कर दे प्रभु। एक बार मोर वरदान मांगत हंव प्रभु, आज दीनहीन जान के ये वरदान मोला दे दे कथे। का? जेहि जोनि जन्म कर्म बस, तहाँ राम पद अनुराग हो। देखो, कतका बढ़िया बाली जो है भगवान ला मांगत हे, हैं? भगवान ला बाली का मांगत हे? अगर फिर से मरे के बाद अगर कोनो योनि में जन्म धरंव, कोई भी योनि में जन्म लेकर के ये पृथ्वी में आंव प्रभु, तो हर बार जब जन्म लेंव, तो हर बार मोर मन जो है आपके चरण ला झन छोड़े, हर बार मोर मन जो है आपके चरण में लगे रहे। और वास्तव में दाई हो, ये मानस हमला यही संकेत करथे। अगर जीव के जीवन में परमात्मा के आगमन हो जाए, जीव के भक्ति से अगर कोनो भगवान प्रकट हो जाए अउ जीव ला परमात्मा कोनो कहे, "कुछ मांग रे जीव", त आज के आदमी मन काय मांगथे? काय मांगथन बता? हैं? धन, दौलत, रुपया, पैसा, पुत्र, परिवार, घर दुआर, मोटर, कार, व्यापार मांगथन। अउ सही बात हे, एक विडंबना अउ हे। जब हम सब मंदिर जाथन पूजा करे बर ना, तो भगवान हमर भक्ति से प्रसन्न होय नइ रहय, अउ लंबा लिस्ट भगवान ला हम सुना देथन। ए डहर अगरबत्ती घुमातेच हन, अउ भगवान ला अपन लंबा लिस्ट सुनावत हन। अच्छा, एक बात, भगवान कभू हमन ला कहे का, "तुम्हर भक्ति से मैं प्रसन्न हंव, का वरदान मांगना हे मांग ले"? भगवान कभी बोले हे? नहीं। भगवान कथे, "अरे जीव, जब भी मोर दुआरी म आथस, तब मांगेच बर आथस," कथे। "कभू मोर से मिले बर आ, कभू मोला देखे बर आ," परमात्मा कथे। तो आज परमात्मा के चरण में कभी जाव न दाई हो, तो परमात्मा ला अपन मन के बात सुनाए के जरूरत नहीं हे। काबर परमात्मा तो अंतर्यामी हे, घट घट के स्वामी, सबके मन के बात ला जानथे। तो बाली इही बात कथे, "यह तनय मम सम विनय बल कल्याण प्रभु, प्रभु लीजिए, गहबाह सुरनाह ना आपन दास अंगद लीजिए।" अंगद ला बला के कथे, "प्रभु, ये मोर बेटा अंगद हे, मोरे जइसे बलशाली हे, मोरे जइसे पराक्रमी हे, मोरे जइसे वीर हे।" अउ अंगद के बांह ला पकड़ करके बाली जो है भगवान राम के हाथ में अंगद के हाथ ला समर्पित कर देथे, "प्रभु, ये मोर बेटा हरे, एला अपन दास बना ले, एला अपना ले।" बस अतका किहिस अउ राम चरण दृढ़ प्रीति करी, अउ बालि कीन्ह तनु त्याग, अउ सुमन माल जिमि कंठ ते गिरत न जानहि लाग। जइसे विशालकाय हाथी के गला में फूल के माला पहिना देबे, फूल के माला हाथी के गला से कब टूट के गिर जथे, पता नहीं चले। बस इही किसम ले आज अंतिम समय में जात जात बाली के तन से प्राण हे तन उड़ा गे भैया। बोल सियावर रामचंद्र की जय। अउ बाली जो है कुल मिलाकर के परमात्मा ला प्राप्त कर लिस, परमात्मा के चरण में प्रेम करिस। आज बाली ला परमात्मा के सानिध्य प्राप्त होगे। तो आओ, पीला बत्ती भी जल चुके हे। एक भजन के बाद आप सबसे सादर विदा। बोल राजा रामचंद्र की जय। कुछ भाई मन होली गीत चाहत हे अंत में, तो आओ सीधा मैं नानकन होली गीत सुना देत हंव, ओकर बाद फिर आप सबसे विदा। देखो, होली गीत के ज्यादा तैयारी नहीं है ना। फागुन मस्त महीना यारो, उड़त रंग गुलाल। आगू आगू राधा रेंगे, पाछू मा नंदलाल। रंग डारो होली आई है मोर कान्हा, रंग डारो होली आई है ना। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। फागगीत है, लगना चाहिए, फागगीत हो रहा है, सबके हाथों से झूम के तालियां बजना चाहिए। कैसे? चलिए। दोनों हाथ ऊपर। हाँ, रंग डारो होली आई है मोर दादा, रंग डारो होली आई है ना। रंग डारो होली आई है मोर कान्हा, रंग डारो होली आई है ना। रंग डारो होली आई है मोर कान्हा, रंग डारो होली आई है ना। रंग डारो होली आई है मोर कान्हा, रंग डारो होली आई है ना। अरे घर घर फगुआ छाई है मोर कान्हा, रंग डारो होली आई है ना। रंग डारो होली आई है मोर कान्हा, रंग डारो होली आई है ना। काकर हाथ में रंग के कटोरा। काकर हाथ में रंग के कटोरा। काकर हाथ में रंग के कटोरा। रंग के कटोरा रे, रंग के कटोरा। रंग के कटोरा रे, रंग के कटोरा। काकर हाथ पिचकारी जी मोर कान्हा। होरी हे। रंग डारो होली आए है ना। रंग डारो होली आए है मोर कान्हा, रंग डारो होली आए है ना। रंग डारो होली आए है मोर कान्हा, रंग डारो होली आए है ना। राधा के हाथ में रंग के कटोरा। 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 रंग के कटोरा जी, रंग के कटोरा। रंग के कटोरा जी, रंग के कटोरा। और कृष्ण के हाथ पिचकारी जी मोर कान्हा। होरी हे। रंग डारो होली आए है ना। रंग डारो होली आए है मोर कान्हा, रंग डारो होली आए है ना। रंग डारो होली आए है मोर कान्हा, रंग डारो होली आए है ना। रंग डारो होली आए है ना, रंग डारो होली आए है ना, रंग डारो होली आए है ना। होली खेले, होली खेले, होली खेले, होली खेले, होली खेले यशोदा के लाल, बिरज मा होली खेले, होली खेले यशोदा के लाल, बिरज मा होली खेले, होली खेले, होली खेले, होली खेले, होली खेले, होली खेले यशोदा के लाल, बिरज मा होली खेले, होली खेले यशोदा के लाल, बिरज मा होली खेले, होली खेले यशोदा के लाल, बिरज मा होली खेले, होली खेले यशोदा के लाल, बिरज मा होली खेले। प्रेम से बोले कृष्ण कन्हैया लाल की जय। बोलो आज की आनंद की जय।